ज्वजलपा, Faces of the Valley podcast-य् दक्वसित यक्व यक्व लसकुस दु, जि रसिला देशय्। थौं झीगु पोडकास्टय् पाहां कथं झायादीगु दु श्री नीलकाजी शाक्यजी। नमस्ते। थौं जितः चाहिँ नि थन फेसेस अफ the valley सःताः चाहिँ नि निगू शब्द नवायेगु मौका बियादिल। सकल परिवारपिन्त, सकल चाहिँ नि सदस्यज्यूपिन्त यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। जिगु जक मखु, जिगु व्यक्तिगत जक मखु, जिगु संस्था श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामय जनबहाःया पाखें नं चाहिँ नि सकलसित चाहिँ नि सुभाय् देछानाच्वना। नापं नापं जि नीलकाजी शाक्य जनबहाःयाम्ह छम्ह गुरुजु नं खः। जनबहाः धकाः चाहिँ नि गुपति नामाकरण जुयावन। व जनबहाः सिबें नं न्ह्यः चाहिँ नि श्री आर्यावलोकितेश्वर करुणामय चाहिँ नि अन बिज्याःगु जूगुलिं यानाः जगत संसार सप्त प्राणी उद्धार याइम्ह जूगुलिं यानाः जनभावनायात कदर यानाः उद्धार याइम्ह जूगुलिं यानाः जनबहाः धकाः धाःगु नामाकरण जुयावन। तर जनबहाः सिबें नं न्ह्यः चाहिँ नि छु धाःसा वसपोल बिज्याये न्ह्यः हे चाहिँ नि छु धाःसा श्री चाहिँ नि कनकचैत्य महाविहार धकाः चाहिँ नि झीथाय् चाहिँ नि धाइ। झीथाय् स्वनिगलय् दुने काठमाडौंलय् विशेष यानाः 18 वटा विहार मध्ये चाहिँ नि छु धाःसा दकलय् मध्ये नं चाहिँ नि नांजाःगुपति विहार मध्ये श्री कनकचैत्य महाविहार धकाः। आः व कनकचैत्य महाविहार धकाः धयागु गय् यानाः जुल ले धयागुपति खँ चाहिँ नि प्रश्न उठे जुइ। व चाहिँ नि कनकचैत्य महाविहार धकाः धयागु, व कनकचैत्य महाविहार धकाः धयागु कनकचैत्य, कनकमुनि भगवानया नामं स्थापना याःगु जुल। अले व स्थापना सुनां याःगु ले धकाः धाइबलय् कोलियातय्सं चाहिँ नि न्हापा चाहिँ नि तौलीहावा, लुम्बिनी, आः झीसं थौंकन्हय् लुम्बिनी, तौलीहावा धकाः धाइ। न्हापा चाहिँ नि बुद्ध जन्म जूपति चाहिँ नि थासय् चाहिँ नि, अन थासय् चाहिँ नि बुद्धया तःधंगु प्रभाव लाःगु जूगुलिं यानाः अन शाक्यतय् यक्व प्रभाव जुयाच्वन। अनं लिपा चाहिँ नि बिस्तार बिस्तारं चाहिँ नि व चाहिँ नि शाक्यतय्त नं चाहिँ नि अन लखेट याःगु जुल। व छगू पार्ट दु, अलगै चाहिँ नि छगू इतिहास दु। व कोलियातय्त, अले कोलियातय्त बिस्तार बिस्तारं चाहिँ नि अन चाहिँ नि सरे जुजुं, जुजुं, जुजुं वयाः काठमाडौंलय् वःबलय् चाहिँ नि काठमाडौं ला तसकं हे बांलाःगुपति थाय् जूगुलिं यानाः अले कोलियातय्सं चाहिँ नि छु धाःसा जनबहाःया थासय् वयाः, दक्षिण भागय् वयाः चाहिँ नि कोलियातय्सं चाहिँ नि कनकमुनि भगवानया नामं चाहिँ नि स्थापना जूगुलिं यानाः कनकचैत्य महाविहार जू। आः गु चाहिँ नि झीसं चाहिँ नि जनबहाः द्यः धकाः स्वयाच्वनागु दु। व स्वयाच्वंगु न्ह्यःने चाहिँ नि तुयुपति चाहिँ नि छु धाःसा अन व तुयुलिं चाहिँ नि व पानाः चाहिँ नि व चैत्ययात चाहिँ नि तपुना तयात। व चैत्ययात छाय् तपुल धकाः धायेबलय् न्हापा छकः चाहिँ नि धर्मग्रन्थय् चाहिँ नि छु धाःसा च्वयातःगु दु कि न्हापा थन छकः काठमाडौंलय् शंकराचार्य वयाः चाहिँ नि दक्व बुद्धया चाहिँ नि मूर्ति चाहिँ नि तोडफोड यानाः वंपति धकाः धयागुपति नं व चाहिँ नि खँत दु। अले व हे सन्दर्भय् दुने चाहिँ नि व कनकमुनिया नामं चाहिँ नि दय्कातःगुपति चिभाः चैत्य व नं स्यंकाः वनी ला धकाः धयागु हिसाबं चां चां च्वनाः चाहिँ नि उइत लेपय् यानाः चाहिँ नि उइत तुयुलिं चाहिँ नि बज्रय् तयाः तुयुलिं पानाः चाहिँ नि गजू छगू जक खनेदय्काः चाहिँ नि तइछकू जुयाच्वन खनीसा। अले व शंकराचार्य वयाः नं व चिभाःयात छुं हे मयाःगुपति नं इतिहास दु जुयाच्वन। अय्जूगुलिं चाहिँ नि थ्व कोलियातय्सं वयाः चाहिँ नि थन दय्कूपति जनबहाः धकाः धयागु, केलत्वाल धकाः धयागु, व लिपा तिनि नामाकरण जुयावंपति खः तिनि। न्हापा कोलियातय्सं दय्कूपति थाय्। अय्जूगुलिं चाहिँ नि कोलियातय्सं वःगुपति थाय् जूगुलिं यानाः कोलिया ग्राम नं धकाः धाइ। अले व कोलिया ग्रामयात चाहिँ नि शब्दयात अपभ्रंश जुजुं जुजुं वनाः केलटोल नं जूवन। आः व थ्व विषयलय् हानं अलगै बिस्कं हे चाहिँ नि झीसं चाहिँ नि छकः व संवाद याये माली चाहिँ नि दु। मला अय्जूगुलिं चाहिँ नि व कनकचैत्य महाविहारय् करुणामय गय् यानाः बिज्यात ले? अपाय्धंगु विहारय्। अले थ्व कनकचैत्य महाविहारय् करुणामय अमोघपाश लोकेश्वर धाइ झीसं। व गन गय् यानाः बिज्यात ले धकाः धयागु सन्दर्भय् दुने अन झी किसान दाजुकिजापिन्सं थःगु व थ्व जमलय् जमः धकाः धयो। आःयो सन्दर्भय् खँ ल्हाये खःसा थ्व किङ सोइलंनिसें कयाः उ टाइमय् चाहिँ नि दक्व ला खेत हे खेत खः, बुँ हे बुँ खः। व बुँइलय् चाहिँ नि बुँइ ज्या याइपिन्सं चाहिँ नि अन खँ उबलय् अन चाहिँ नि छु धाःसा अन बुद्ध व श्री लोकेश्वरयो चाहिँ नि मूर्ति फेला परे जुल। अले व मूर्ति फेला परे जुइसातं न्हापा न्हापायापिं ला सत्ययुगयापिं मनूत जुल। अले थपाय्‌धुं मूर्ति चाहिँ नि थन फेला परे जूगुलिं यानाः थ्व छु याये धकाः धयो सन्दर्भय् दुने अले व खँयात चाहिँ नि राजायाथाय् थ्यंकल। अले राजां चाहिँ नि छु धाःसा नि ठीक जू का, अय्‌सा व लुया वःथाय् ठीक हे जुल धकाः चाहिँ नि च्वन। व हे रातय् श्री अमोघपाश करुणामयनं राजायात चाहिँ नि म्हगसय् चाहिँ नि छु क्यन ले धकाः धायेबलय् जितः कनकचैत्य महाविहार धाःगु पति थाय् दु। व कनकचैत्य महाविहारय् थासय् चाहिँ नि जितः पूर्व दिशा स्वयाः चाहिँ नि छु धाःसा जितः अन चैत्य व अन चाहिँ नि देगः स्थापना यानाः जितः अन तइगु धकाः धयो। गुरुजु, व मूर्ति लुया वःगु हे झीगु जनबहाद्यःया हे मूर्ति जुल। मूर्ति। हजुर। अले अय् जूगुलिं चाहिँ नि व मूर्ति त हयाः अन जनबहालय् तल, जनबहालय् तयाः चाहिँ नि वन। आः थ्व सन्दर्भय् दुने नेपाःयो चाहिँ नि पुरातत्व विभागय् चाहिँ नि नरेन्द्र देवयो पालय् नं चाहिँ नि 256, नेपाल संवत् 256य् चाहिँ नि आःतक नं चाहिँ नि राष्ट्रिय अभिलेखालय् जनबहाःयो सन्दर्भय् दुने यक्व हे खँ उठे जुयाच्वंगु दु। यक्व नं चाहिँ नि जनबहाःयो श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामययो सन्दर्भय् दुने यक्व हे चाहिँ नि छु धाःसा सफूत, थ्यासा सफूत आदि इत्यादि राष्ट्रिय अभिलेखालय् आःतक नं चाहिँ नि सुरक्षित जुयाच्वंगु दु मला। आः थुइत नं चाहिँ नि झीसं स्वयेमाः। आः श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामय, आः करुणामय धइपिं ला थन यक्व दु। आः चाहिँ बुंगमती झीसं धाइ, बुंगमती चाहिँ नि करुणामय, पद्मपाणि लोकेश्वर, मला, सृष्टिकान्ता लोकेश्वर। आः थन प्यम्ह करुणामयलय् दकलय् मध्ये चाहिँ नि छु धाःसा नांजाःगुली धायेमाल का। नांजाःगुली लोकेश्वरय् मध्ये लोकेश्वर धयागु ला 108 नं दु, 365 नं दु किताबय्। तर उके दुने नं चाहिँ नि छु धाःसा नेपाःयो सन्दर्भय् दुने प्यम्ह लोकेश्वर प्यंगू दिशाय् लानाच्वंगु दु। छगू दिशा चाहिँ नि व बुंगमती जुल, छगू दिशा चाहिँ नि छु रे चोभारय् जुल, छगू दिशा चाहिँ नि जनबहाः जुल, छगू दिशा चाहिँ नि नाला करुणामय धकाः धयागु चाहिँ नि व चाहिँ नि बनेपाय् जुल मला। थुपिं प्यम्ह करुणामय प्यंगू दिशाय् चाहिँ नि च्वनाः चाहिँ नि थ्व काठमाडौंयात चाहिँ नि सुरक्षित यानातःगु नं चाहिँ नि किताबय् उल्लेख यानातःगु दु, भगवानपिं अन बिज्यानाः। अय्‌जूगुलिं चाहिँ नि श्री करुणामय अमोघपाश लोकेश्वर करुणामय धकाः छाय् धाःगु धयागु सन्दर्भय् खँ वइ। करुणा धकाः धयागु करुणा तइम्ह द्यः। सुयातं नं चाहिँ नि दुःख, कष्ट, रोग, व्याधि छुं नं जुल धकाः धाःसा करुणामययात चाहिँ नि आशिका यात धाःसा, करुणामययात भक्तिभाव यात धकाः धाःसा वं वसपोलं चाहिँ नि छु धाःसा उद्धार यानाबी। आःतक नं चाहिँ नि करुणामयथाय्, द्यःथाय् वइपिं दक्व मनूतय्‌सं, मला, गुम्हस्यां बिरामी जुयाः वइपिं दइच्वनी, गुम्हस्यां छेँय् चाहिँ नि अस्वस्थ, एकदमै अस्वस्थ बिरामी जूपिनिगु नामं चाहिँ नि देवा च्याकः वइ। व च्याकः वइगु कारण छु ले धकाः धायेबलय् अमोघपाश लोकेश्वरयात शुद्ध मनं चाहिँ नि आराधना यानाः चाहिँ नि वया ल्वय् छु खः, गथे खः, व चाहिँ नि यंके माःसा यंकाबी माल, मखुसा चाहिँ नि छु धाःसा वइत ल्वय् लाके बी माल धयागु चाहिँ नि भगवानयात चाहिँ नि आशा दयाः प्रार्थना याः वइपिं आःतक नं उलि हे दनि। अले झीगु धर्मग्रन्थय् हानं छु च्वयातःगु दु धकाः धायेबलय् अमोघपाश लोकेश्वर करुणामययात चाहिँ नि छु धाःसा झीसं आशिका यात धकाः धाःसा करुणामयया दकलय् मध्ये तःधंगु दिं छु ले धायेबलय् अष्टमी खुन्हु। अष्टमीनिसें पुन्हि तकया दिं मला। अष्टमी दुने आः जस्तै जनबहाद्यःया व न्हवं अष्टमी खुन्हु याइ, जनबहाद्यःया रथजात्रा अष्टमी खुन्हु याइ। अले झीगु धर्मशास्त्रय् छु च्वयातःगु दु ले धकाः धायेबलय् श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामयया चाहिँ नि तःधंगु दिं अष्टमी खुन्हु, व अष्टमीलय् चाहिँ नि व्रत च्वनेगु आदि इत्यादि न्हापांनिसें चाहिँ नि चलन चल्ति जुया वयाच्वंगु दु नि। आः द्यःतय्‌गु दइ छगू छगू दिं चाहिँ नि छु धाःसा अमूल्य अमूल्य चाहिँ नि दिं दइच्वनी। अथे थें चाहिँ नि श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामयया नं चाहिँ नि छु दु ले दिं, तःधंगु दिं छु दु ले धकाः धायेबलय् अष्टमीया दिं। अले झीगु धर्मग्रन्थय् च्वयातःगु छु दु ले धायेबलय् व वसपोल अमोघपाश लोकेश्वर करुणामयया चाहिँ नि भक्तिभाव यात वन धकाः दुःख, कष्ट, रोग आदि व्याधि व फुक्कया चाहिँ नि छु धाःसा झीसं व निर्मूल जुयावनी। आः जस्तै झीसं छगू खँ ल्हाये, संकट भगवानयात चाहिँ नि झीसं छाय् आशिका याइ धाःसा संकट मोचन याइम्ह, मखु ला। अय्‌जूगुलिं संकट भगवानयात व आशिका याइगु संकट मोचन जुल। आः थुके चाहिँ नि करुणाया दृष्टिकोण, करुणा तइपिं, दया तइम्ह, मखु ला, दुःख कष्ट जुयाच्वंसा हरण याइम्ह। अय्‌जूगुलिं यानाः आम भक्तजनपिं, आम जनतातय्‌त चाहिँ नि छु धाःसा सुइत नं चाहिँ नि दुःख कष्ट मदयेमा। हानं श्री अमोघपाश लोकेश्वरया दकलय् मध्ये तःधंगु चाहिँ नि छु धायेबलय् व वसपोल चाहिँ नि सुखावती भुवनय् बास च्वना बिज्याःम्ह। अले वय्‌कः वसपोलं चाहिँ नि न्ह्याबलें धइ बिज्याःगु छु धायेबलय् जगत संसार सप्त प्राणी उद्धार मजुतले जिं चाहिँ नि छु धाःसा बोधित्व जितः प्राप्त जुइ धुंकूसां जि बोधित्व काये मखु। छाय्‌धाःसा जिं ज्या याये बाकि दनि, यक्व हे ज्या याये बाकि दनि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि वसपोलया चाहिँ नि मिखा ख्वबि निपति पिहां वःगु चिजय् आर्य तारा व सप्तलोचनी तारा चाहिँ नि श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामय थाय् चाहिँ नि अन जवं खवं चाहिँ नि तारा नं दु मला। गुरुजुं नं धयादिल, झीसं करुणामय धयाः लोकय् करुणा याइमा, संसार उद्धार याइमा झीम्ह द्यः जुल। अझ रातो मछिन्द्रनाथ धाइमा चाहिँ फेरि वर्षा व सहकालया देवता धाइ। थ्व चाहिँ अले अझ झीगु मेगु करुणामय नं बाकि दनि, नालायामा, चोभारामा, अले दक्वसिया लोकेश्वरया सुथय् सुथय् दउ ला कि गथे खः? मखु, मखु। लोकेश्वर आः जस्तै धाइ नि झी मानवताया ला शरीर ला झीगु छगू हे खः नि। आः गुम्हं तःधिकः जुइ, गुम्हं चिधिकः जुइ, अथे थें लोकेश्वरया चाहिँ नि परिभाषा दुने च्वनाः चाहिँ नि झीसं व वस्तुगतित चाहिँ नि झीसं अध्ययन यानाः स्वल धकाः धाःसा झीसं गय् यानाः ताय्‌केगु खः दुने। वसपोलपिन्त गय् यानाः थुइकेगु खः। आः लोकेश्वर धकाः धयागु लोकयात चाहिँ नि हित याइपिं जुल नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि झीसं स्वयेगु धकाः धयागु लोकेश्वर। लोकेश्वरयात चाहिँ नि छु धाःसा झीसं श्रद्धा भाव तयाः चाहिँ नि यायेबलय् ला, आः जिं न्हाचः नं छिकपिन्त स्वकुपिं भाजु मय्‌जुपिन्त नं धाये धुन, लोकेश्वरया ला प्यम्ह प्यम्ह लोकेश्वर दु नि झीथाय्। तर व प्यम्ह लोकेश्वरया नं प्यंगू हे चाहिँ नि थासय् दिशाय् च्वनाः झीगु चाहिँ नि थ्व स्वनिगःयात, थ्व देशयात संरक्षण व संवर्धन यायेगु, बांलाकी, भिंगु लाकी, व चाहिँ नि छु धाःसा मनूतय्‌त चाहिँ नि छु धाःसा बांलाःगु लँय् वनेमाः धकाः धयागु क्यनीम्ह जूगुलिं यानाः झीसं लोकेश्वरयात चाहिँ नि झीसं अत्याधिक किसिमं चाहिँ नि झीसं मानय् याना वयाच्वना। आः बुंगमती नं खँ ल्हायेगु खःसा सहकालया देवता नं धाइ, जन्माद्यःयात नं सहकालया देवता धाइ, गुलि नं चाहिँ नि थन दु चाहिँ नि दु। आः देवता धाइपिं ला सहकारी धकाः धइगु सहज वातावरण सिर्जना याइ, दुःख कष्ट हरण याइम्ह जूगुलिं यानाः सहकालीम्ह देवता देशयात गन नं बाधा अर्चना वल धकाः धाःसा व सहज रूपं चाहिँ नि छु धाःसा प्रार्थना यानाः वयात चाहिँ नि व दुःख कष्टयात हरण याइ जूगुलिं यानाः व लोकेश्वरत ला दक्व व हे खः मला। अय्‌जूगुलिं चाहिँ नि झीसं छगू छु छगू थुइकेमाः धकाः धाःसा, आः भगवान जुल कि ला चाहिँ नि दक्व भगवान हे छम्ह खः नि। मला झी तर गय् यानाः कायेगु ले झीसं? कायेगु चाहिँ नि झीसं सय्‌के काये माल, मखु ला, थुइके माल। वया थुइकेगु लागि वया विषयलय् चाहिँ नि अनुसन्धान याये माल, ब्वने माल। अय्‌जूगुलिं चाहिँ नि झीसं विशेष यानाः अमोघपाश लोकेश्वर धकाः धइगु, अमोघपाश लोकेश्वर धकाः धइगु छु ले धायेबलय् अमोघपाश ज्वनाच्वंम्ह, व चाहिँ नि छु धाःसा सुखावती भुवनय् च्वंच्वंम्ह जूगुलिं यानाः व वसपोलया ल्हातय् अमोघपाश दु, अनं वया कमलया फुल दु। कमलया फुल धइगु छु ले धायेबलय् दकलय् मध्ये बांलाःगुपति फुल, मला दकलय् मध्ये भिंगुपति अमोघपाश धकाः धइगु ला सुखावती भुवनय् बास जुइगु किसिम। अय्‌जूगुलिं यानाः लोकेश्वर दक्व दु मला, तर लोकेश्वर दक्व दुसां तबि नं दक्व लोकेश्वरतय्‌गु चाहिँ नि छु धाःसा व उद्देश्य धइगु छु धाःसा लोकय् च्वंपिन्त उद्धार यायेगु, लोकय् चाहिँ नि छुं नं जुयाः कथं कदाचित छुं नं आपत विपत वल धकाः धाःसा व आपत विपत्तित नं चाहिँ नि समस्यायात नं समाधान याइम्ह द्यः खः धकाः चाहिँ नि झीसं थुइकेमाः। अले लोकेश्वर यक्व दु धयादिल छिं, मला। अले झीगु थन स्वनिगलय् चाहिँ प्यम्ह तक लोकेश्वरया उपति उत्पत्ति धाये ला, व तक प्यम्ह लोकेश्वर तक झीसं माने यायेगु अर थुइकेगु चाहिँ गथे जूगु ले? मखु, आः थ्व मेपिं लोकेश्वर नं जिं न्हाचः नं धया नि, मला, 18 बिहार दु नि, जनबहालय् दु नि, थ्व स्वनिगलय् दु नि, झीथाय् चाहिँ नि 18 बिहारय् दु, तर 18 बिहारय् ला न्यागू खुगू बिहारयात जक अप्वः चाहिँ नि महत्त्व बियाच्वंगु दु नि। अथे थें चाहिँ नि छु धाःसा झीथाय् प्यम्ह लोकेश्वर दुसां तबि नं लोकेश्वरतय्‌गु, आः जस्तै नाला करुणामयया चाहिँ नि अध्ययन याये माल, सृष्टिकान्ताया याये माल, मला। अले थ्व बुंगमतीया ला चाहिँ नि झीके वंशावली हे दु, मला। झीसं बुंगमति द्यः गय् याना हयो धकाः धयो वंशावली हे दु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थन आः बुंगमति करुणामययो खँ ल्हायेबलय् थन चाहिँ नि न्ह्याबलें नं वा पीबलय् चाहिँ नि वायु दुने चाहिँ नि छु धाःसा व वा मसयु पति जुल। अन्नयो चाहिँ नि मसयु जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ नि अले उ टाइमय्, उ सत्ययुगय् टाइमय् तान्त्रिकतय्‌सं चाहिँ नि छु धयाबिज्यात धकाः धायेबलय् छम्ह अय्‌म्ह कामक्षयलय् चाहिँ नि छु धाःसा अय्‌म्ह छम्ह दु, जन्मे जुयाच्वंगु दु। उइत चाहिँ नि झीसं थःगु देशय् हये फत धकाः धाःसा उकिं चाहिँ नि समस्यायात समाधान याइ धयागु सन्दर्भय् दुने उ टाइमय् तान्त्रिकतय्‌सं बिचाः यानाः राजा महाराजयात जाहेर यानाः राजा वनाः, ज्वलुक्वबिम्ह वनाः आदि व तान्त्रिक विद्या सःम्ह वनाः चाहिँ नि हःगु पति धकाः धयागु इतिहासय् दु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि छु धाःसा छुं नं चाहिँ नि देशय् बांलाःगु याकेत छुं न छुं ला चाहिँ नि दु नि। अय्‌जूगुलिं उके अय्‌गुलय् मध्येलय् चाहिँ नि लोकेश्वरतय् नं तःधंगु भूमिका दु। आः झीथाय् देशय् ला मनू सिबें नं ला भगवान हे यक्व दु देश जुल नि। आः जस्तै गणपति दु, व गणपति दु, मला झीथाय् गणपति भिंद्यः दु, मला कालभैरव दु, आदि इत्यादि दु नि। व दक्व हे दुने छु दु ले धकाः धायेबलय् झीसं गु किसिमं कयायंकेगु, झीसं गु किसिमं स्वयेगु, मला झीसं गु किसिमं आराधना यायेगु, मला। अय्‌जूगुलिं चाहिँ नि आः गणपतित, गणेश द्यःयात चाहिँ नि झीसं छु आधारय् मानय् यायेगु? झीसं हरेक चिज भिंगु ज्या जुलिं गणेशयात पुजा मयाकं छुं हे जुइ मखु, मला। आः व स्वयेबलय् ला मेपिं द्यः सिबें ला गणेश द्यः चाहिँ नि तःधं जुल धाइ नि, व मखु, अथे मखु। दक्वसिगु थःथःगु हे चाहिँ नि भूमिका दु, दक्वसिगु थःथःगु हे चाहिँ नि छु धाःसा दायरा दु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि झीगु देशय् दुने चाहिँ नि छु धकाः धाःसा नि थुलि भाषाभाषी दु, थुलि धर्मावलम्बी दु, थुलि जाति दु। तर अय्‌सां तबि नं चाहिँ नि छु धाःसा दक्व धर्मावलम्बीत नं छथाय् च्वनाः, दक्व भाषाभाषीत नं छथाय् च्वनाः, मला, छगू थासय् च्वनाः नेपाःयात तयाः, नेपाःयात चाहिँ नि संवर्धन व संरक्षण यायेगुलिइ एकताबद्ध जुयाः चाहिँ नि ज्या यानाच्वंगु धइगु ला इतिहासं क्यनातःगु दु नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि झीगु दकलय् मध्ये नेपालीतय्‌गु विशेष यानाः नेपालीतय्‌के चाहिँ नि छु दु ले धकाः धायेबलय् झीके चाहिँ नि छु धाःसा थ्व धर्म व संस्कृति नं यानाः चाहिँ नि झी मखुपति खँ ल्हाये फइ मखु, मखु ज्या याये फइ मखु, सुइतं दुःख कष्ट चाहिँ नि स्वये मफुपिं। झी नं छम्ह ला छगू अवतारया हिसाबं स्वये खःसा ला, झीत नं झीगु पुर्खातय्‌सं भगवानया चाहिँ नि सेवा याःगु जूगुलिं यानाः झीके नं भगवानया छुं न छुं अंश चाहिँ नि दुने लानाच्वंगु दु। तर झीसं व अंश दुने लानाच्वंगु पति भगवानयात अझ चाहिँ नि झीसं प्रकट याये मफइच्वन दु नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि छु धाःसा झीगु थ्व नेपालीतय्‌गु समाजय् दुने यदि व धर्म व संस्कृतियात चाहिँ नि लिकानाबिल धकाः धाःसा झी नं चाहिँ नि छु धाःसा विदेशय् च्वंपिं मनूत थें जुइ दु नि। अब विदेशय् च्वंपिं व झीगुलिइ छु फरक ले धायेबलय् झीगु धर्मय् चाहिँ नि छु स्यना तयातःगु दु ले धायेबलय् बहुजन हिताय बहुजन सुखाय। दक्वसित जय जुइमा, दक्वसित सुख जुइमा धाल कि ला थःगु नं ला सुख जुल नि। अय्‌जूगुलिं आःयागु परिस्थिति गय् जुया वन धायेबलय् नेपालय् जक मखु, विश्वय् नं चाहिँ नि छु जुया वन धायेबलय् धर्म व संस्कृति लोप जुजु जुजु वंया परिणामं संसारय् थौं दक्व देशय् नं चाहिँ नि गन्जागोल अस्तव्यस्त जुयाच्वंगु दु। स्वयेबलय् अस्तव्यस्त धाइ। व अस्तव्यस्त जूगु कारण सुनां ला? मेपिन्सं ला अस्तव्यस्त याःगु ला मखु। थःपिन्सं हे अस्तव्यस्त याःगु वातावरण दय्‌कातःगु। व वातावरण गय् यानाः तयार जुल धायेबलय् झीके चाहिँ नि पुर्खौलीतय्‌सं झीत स्यना छकूगु पति, झीत ग्रन्थय् बिया छकूगु पति धर्म व संस्कृति धइगु छु खः धकाः धइगु झीसं थुइके मफयाः अलमल जुयाच्वंगु खः। सिबें नि विश्वय् नसा चाहिँ नि विश्व ला देशय् ला बांलाये माःगु खः नि। मला, तर मेपिनिगु देशय् सिबें नं चाहिँ नि नेपाल ला बांलाः नि। छाय् बांलाः ले धायेबलय् नेपालीतय्‌के अय् छगू स्वभाव दु, गु स्वभाव चाहिँ नि धर्म व संस्कृतिं झीत बियातःगु जूगुलिं यानाः झीके चाहिँ नि छु धाःसा अनेकताया एकताया प्रतीक जूगुलिं यानाः झीके मेमेपिनिगु जाति दुने थें चाहिँ नि छुवाछुत अय् चाहिँ नि मरु दु नि, वं वइत स्याये, वं वइत अथे याये, अय् धइगु मरु। अय्‌जूगुलिं थ्व दक्वया सन्दर्भय् दुने छु वल धकाः धायेबलय् धर्म व संस्कृति धइगु गुलि महत्त्वपूर्ण खः, उइत थुइके माल धकाः धइगु। व थुइकेगु लागि छिकपिनिगु थें याःगु चाहिँ नि थ्व फेस अफ the valley धाःगु पति गु संस्थानं चाहिँ नि थुके सनाच्वनादिल। उकिं यानाः चाहिँ नि छु धाःसा तःधंगु तःधंगु हे चाहिँ नि छु धाःसा राष्ट्रियतय् तःधंगु चाहिँ नि थुके मलजल बी धइगु चाहिँ नि जितः आशा दुगु का दु नि। व जन्म द्यः बिज्याये न्ह्यःने व झीगु बिहारय् चाहिँ छु द्यःया बारे चाहिँ व बिहार दय्‌कातःगु थें? व कनकमुनिया नाम हे जिं न्हाचः नं धया नि। भगवान कनकमुनि भगवान दु नि, बुद्ध भगवान नाप कनकमुनि नं दु का, दु नि। बुद्धया न्हापा हे कनकमुनि। कनकमुनिया नाम हे चाहिँ नि छु धाःसा स्थापना यानातःगु बिहार जूगुलिं यानाः व कनक चैत्य महाविहार धकाः धइगु नामाकरण जूगु का। आः वया जन्माद्यःया सन्दर्भय् दुने अन जन्माद्यः गय् यानाः बिज्यात धइगु नं पिहां वये धुंकल। जन्माद्यः धइम्हय्‌सिगु उद्देश्य छु धकाः धइगु नं झीसं धाये धुन मला। अले जन्माद्यःया अले इभेन्ट्स छु दु ले धकाः धइगु मला। आः जस्तै इभेन्ट्सया खँ ल्हायेबलय् महास्नान दु मला, महास्नान वइगु दु। आः व महास्नान धइबलय् झी नं न्ह्याबलें न्हिं न्हिं म्वःल्हुयाच्वना नि मला। तर द्यःया म्वःल्हुइगु टाइमय् ला व अलगै पर्व माल, अलगै दिन माल, अलगै साइट माल, दक्वं माल नि। अय्‌जूगुलिं यानाः जिं न्हाचः नं धया नं जन्माद्यःया पुसय् चाहिँ नि छु धाःसा अष्टमी खुन्हु, शुक्ल अष्टमी खुन्हु चाहिँ नि छु धाःसा महास्नान जुइ। शुक्ल अष्टमीया न्ह्यः चाहिँ नि सप्तमी खुन्हु छु जुइ ले धायेबलय् अन गुरुवरत च्वनी, अन पुजारीत च्वनी। पुजारीतय् दुने च्वनाः चाहिँ नि वके चाहिँ नि विधिवत रूपं चाहिँ नि पुजा आजा जुइ। पुजा आजा यानाः नं अझ द्यः गुरुजु, द्यःया नं गुरुजु दनि, दुनि। मला, व गुरुया चाहिँ नि आज्ञा व वचन कयाः गुरुजुं चाहिँ नि छु धाःसा पुजा यानाः वया चाहिँ नि व वनाः चाहिँ नि शोभा भगवती व तीर्थ, व तीर्थ धइगु छु धाःसा निगू तीर्थ ल्वाक ज्याःगुपति चाहिँ नि तीर्थ। थुकी चाहिँ नि बालुजुं छगू वइगुपति जुल, छगू स्वयम्भुं वइगु जुल। अयो पवित्र स्थल का। झीसं आः गुलि नं नदी नाला धकाः धाइ, व नदी नाला ला लिपा वयाः जक नामाकरण जू नि। आः न्हापाया चाहिँ नि सन्दर्भय् दुने, सतीयुगया सन्दर्भय् दुने स्वयेगु खः धाःसा व थें याःगु पवित्र चाहिँ नि छुं हे मरु नि। व ला तीर्थ खः नि। आः व निगू तीर्थय् चाहिँ नि छु धाःसा ल्वानाः पिहां वःगुपति चाहिँ नि जल। गु जल खः चाहिँ नि अन नं व सप्तमी खुन्हु रातभरि चाहिँ नि छु धाःसा द्यः धलिं लुइत नीलः काः वनी धाइ। व नीलः काःगु दिनय् चाहिँ नि द्यः गुरुजुपिं जुल, अन गुरुजुपिं जुल, अन इपिं चाहिँ नि संघपिं मनूत जुल, त्वाःबाःपिं मनूत दक्वं चाहिँ नि जानाः द्यः लः काः वनी थासय् च्वनाः अन द्यः गुरुजुं विधिवत रूपं चाहिँ नि पुजा आजा यानाः अनया चाहिँ नि जल हयाः चाहिँ नि छु धाःसा न्यासय् तयाः अले व न्यास ज्वनाः चाहिँ नि सिन्दूर जात्रा यानाः चाहिँ नि जनबहालय् हयाः हानं जनबहालय् चाहिँ नि छु धाःसा व लसकुस यानाः दुकानाः चाहिँ नि हयाः हानं जनबहालय् दुने हानं चच्छि न्यंक व विधिवत रूपं हानं चाहिँ नि पुजा याइ। व पुजा चाहिँ नि मेपिन्त मक्यंसे गुरुजुपिं व द्यः गुरुजुपिं च्वनाः जममि च्वनी। व जममिपिनिगु नं चाहिँ नि महत्त्वपूर्ण भूमिका दु। जममि धइपिं सु ले धायेबलय् द्यःयात चाहिँ नि छत्रं कुइकीपिं। मला, व हे जममिपिनिगु नं थ्व द्यःया नाप चाहिँ नि यक्व हे लिगेसी दु, दु नि, यक्व हे स्वानाच्वंगु दु, दु नि। अय्‌जूगुलिं यानाः जममित मानतय्‌कि नं जात्राया चाहिँ नि छुं महत्त्व मरु, द्यःया नं चाहिँ नि दक्वसिगु हे महत्त्व उलि दु, जममिया महत्त्व उलि दु, गुरुजुपिनिगु महत्त्व उलि दु, द्यः गुरुजुपिनिगु महत्त्व उलि दु। अले व लोकय् च्वंपिं चाहिँ नि छु धाःसा त्वालय् च्वंपिं वर्गतय् त्वाःबाःपिन्सं नं चाहिँ नि इन्ट्रेस्ट मतल, त्वाःबाःपिन्सं नं थः नालामखा धाःसा द्यः खः ला खः ला जक जुइ नि मला। अय्‌जूगुलिं दक्वसिगु थःथःगु थासय् महत्त्व दुगु कारण छु ले धायेबलय् द्यः, व द्यः नं चाहिँ नि छु याइ ले धायेबलय् जगत संसार सब प्राणी उद्धार यायेगुलिइ चाहिँ नि ग्वाहालि याइपिं जूगुलिं यानाः। अले व सप्तमी खुन्हु हयाः चाहिँ नि अष्टमी खुन्हु चाहिँ नि अन चाहिँ नि दबुली जनबहाद्यःलय् अन व कनक चैत्य महाविहारय् न्ह्यःनेसं हे दबू दय्‌कातःगु दु मला। आः व हे दबूयात चाहिँ नि न्हापा चाहिँ नि नयेगु नयेगुलिं दय्‌कातःगु जूगुलिं यानाः थ्व तसकं हे अशोभनीय जुल ला धकाः चाहिँ नि आः थुसी चाहिँ नि बांलाक हे चाहिँ नि सिंया हे चाहिँ नि धलिं धालिं तयाः एकदम कलात्मक शैलीं चाहिँ नि छु धाःसा व महास्नान यायेगुपति दबूयात दय्‌कूगु दु। छिकपिं नं छकः चाहिँ नि धाःसा आः वयागुपति चाहिँ नि थ्व पुस महिना थ्व महास्नान जुइबलय् चाहिँ नि धलिं लुइबलय् छकः स्वःझायेत नं इनाप याना, व दबूयात छकः चाहिँ नि छिकपिन्सं नं निरीक्षण यानाबीत नं इनाप याना। अपाय्‌धंम्ह ईश्वर भगवानया महास्नान जुइगुपति जल नं छिकपिन्सं कयादिसँ, छेँय् यंकादिसँ। अले व महास्नान यायेबलय् चाहिँ नि छु जुइ ला, कुमारी माजु बिज्यायेमाः दु नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि कुमारी माजु चाहिँ नि छु धाःसा महास्नान यायेबलय् नं चाहिँ नि कुमारी माजु वयाः स्वः बिज्याः वयेमाः। अनं वयाः चाहिँ नि जात्रा जुइबलय् चैत्रय् शुक्ल अष्टमी खुन्हु हे जात्रा जुइ दु नि। अले प्यंगू याः दु नि। असनय् हइ, अले जमलय् चाहिँ नि रथ दय्‌की, व जमलय् रथ दय्‌कीगु कारण छु ले धायेबलय् जमलय् चाहिँ नि उत्पत्ति जुया बिज्याःगु जूगुलिं यानाः जमलय् रथ दय्‌की, मखु ला। जमलय् रथ दय्‌काः चाहिँ नि व रथ चाहिँ नि पाटो खुन्हु दय्‌काः अष्टमी खुन्हु तयार यानाः अष्टमी खुन्हु दय्‌थाय् चाहिँ नि विधिवत रूपं चाहिँ नि पुजाआजा यानाः चाहिँ नि गुर्जुपिसं चाहिँ नि 10 जना गुर्जुपिसं बुयाः चाहिँ नि चिधंगु खटय् तयाः नगर परिक्रम यानाः जमलय् यंकाः जमलय् तःधंपति चाहिँ नि 12 हातयु चाहिँ नि छु धाःसां रथय् चाहिँ नि बिज्याकाः अन चाहिँ नि छु धाःसां नि अन तयाः अन रथं चाहिँ नि छु धाःसां जात्रा यानाः कुमारी माजु नं बिज्यायेमाः। अले कुमारी माजु बिज्याये धुंकाः चाहिँ नि गुर्जु पल्टनत दइ, भक्तजन वइ, दक्व हे वयाः चाहिँ नि छु धाःसां अन चाहिँ नि जात्रा सुरु जुयाः पहिलो दिन चाहिँ नि छु धाःसां असनय् बिज्याइ। असनं धइगु छु धाःसां उ टाइमय् ला सतीयुगय् धइगु ला असं धइगु ला तःधंगु हे थाय् जुल। मखु ला, असं जुल, असंया कन्हय् खुन्हु चाहिँ नि छु धाःसां मखनय् यंकी। अले असनय् हे दुने झीगु चाहिँ नि छु धाःसां नि कानफटात वयाः वइगु नं चलन दु। अन इमिसं वयाः पुजाआजा याः वइगु नं चलन दु। व धइगु छु ले धकाः धायेबलय् भगवानयात झीसं जक मानय् यानाच्वनागु मखु, कानफटा धकाः धाइपिसं नं उलि हे मानय् यानाच्वनागु दु। मखु ला, अथे जिं न्हाचः नं छथाय् उल्लेख यानाबी धुन कि चाहिँ नि झीगु द्यःयात चाहिँ नि करुणामय अमोघपाश लोकेश्वरी करुणामययात टिबेटनतय्सं नं, व धर्मावलम्बी टिबेटनतय्सं नं उलि हे मानय् याः दु नि, स्वजन्मु कापु धकाः चाहिँ नि धाइ। अय्जूगुलिं चाहिँ नि थ्व दक्व मानय् यानातःगु कारण छु ले धायेबलय् दक्वसित प्रभावित यानातःगु, दक्वसित सुख व समृद्धि दयेमा धकाः चाहिँ नि यानातःगु जुल। अनं वयाः चाहिँ नि व कालभैरवया न्ह्यःने तइ नवमी खुन्हु, रामनवमी खुन्हु चाहिँ नि द्यः साला हयाः अन कालभैरव तइ, कालभैरवं चाहिँ नि कन्हय् खुन्हु चाहिँ नि जयश्री देवल जुयाः, ज्याबाः जुयाः लगमय् यंकी। लगमय् चाहिँ नि यंकाः लगमय् द्यःया मां अन बिज्यानाच्वंगु दु धकाः धइगु दु, ग्रन्थय् च्वयातःगु। अले व सिमा, झी वंगल सिमा दु अन। अले व वंगल सिमा स्वचाः चाय्‌के धुंकाः तिनि द्यः चाहिँ नि छु धाःसां जात्रा सिधइ। अले व हे दिनय् चाहिँ नि पहिलो दिनय् चाहिँ नि राष्ट्र प्रमुख नं वये माःगुपति चाहिँ नि दिन। धइगु मतलब छु ले धायेबलय् झीगु जात्रा धकाः धइगु, व जात्रां छु क्यं ले धकाः धायेबलय् न्हाचः झीसं दक्व हे धाये धुन। संसारय् दुने चाहिँ नि झीत चिनातःगु धइगु हे छु ले धायेबलय् धर्म व शास्त्र। शास्त्रया धर्म व संस्कृति मरु खः धकाः धाःसा झी चाहिँ नि थुलि जुइ फइ मखु। अय्जूगुलिं चाहिँ नि अपाय्धंगु जात्रा, अपाय्धंगुपति चाहिँ नि इभेन्ट्सय् चाहिँ नि राष्ट्र प्रमुख हे वयाः प्रसाद ग्रहण याः वयेमाः, मखु ला। अय् चाहिँ नि झीसं यानाच्वनागु दु। थ्व यानाच्वनागु कारण छु ले धायेबलय् झीगु देश छुं नं बाधा अवरोध गनं नं सुनानं छुं याये मफयेमा धकाः धइगु शक्ति आर्जन यायेगु। कुमारी माजु बिज्याये माःगु कारण छु? कुमारी माजु धकाः धइम्ह जीवित देवता जुल। मखु ला, अय्जूगुलिं चाहिँ नि कुमारी माजुयाथाय् वनाः राष्ट्रिय अध्यक्षपिं, प्रधानमन्त्रीतय्सं वनाः व भक्तिभाव यानाः व याइगु कारण छु धायेबलय् शक्ति कायेगु दु नि। अय्जूगुलिं यानाः झीके चाहिँ नि अय् दु, थ्व दक्व दुने छु दु ले धायेबलय् झीगु धर्म व संस्कृति का। यदि झीगु चाहिँ नि नेपालीतय्गु दकलय् मध्ये तःधंगु छु ले धकाः धाइ, सुनानं कोसिस यात, क्वेसन यात धकाः धाःसा, झी धकाः धाइपिं धर्म व संस्कृति दुने च्वनाः म्वानाच्वंपिं जूगुलिं यानाः। यदि व झीगु धर्म व संस्कृति झीसं चाहिँ नि त्वःतल धकाः धाःसा झीगु जीवन सुं हे दइ मखु, खालि जुइ दु नि। अय्जूगुलिं चाहिँ नि थय् थाय् दु झीथाय् काठमाडौंलय्, जिं न्हाचः नं धाये धुन कि चाहिँ नि मनूत सिबें चाहिँ नि छु धाःसां द्यःत हे यक्व दु। व दक्व छु धाःसां दक्वसित तयातःगुपति। छिपिं मखु थासय् वने मते, मखुपति ज्या याये मते, बांलाःगुपति, भिंगुपति, वसपोलपिसं क्यना बिज्याःगुपति, बुद्ध भगवानं क्यना बिज्याःगुपति व लँय् वनेमाः धकाः धइन। आः जस्तै कनकमुनिया नामय् स्थापना याःगु कारण छु ले धाःबलय् कनकमुनि धइम्ह बुद्ध भगवानया धइगु नामं चाहिँ नि छु धाःसां वःम्ह जुल। वय्कःया चाहिँ नि स्थापना यानाः वय्कःया क्यना बिज्याःगुपति चाहिँ नि लँय् चाहिँ नि झी वने फयेमा धकाः चाहिँ नि व ला व क्यना तयातःगु जुल नि। आः यदि द्यःत अय् छुं मदु धाःसा झी छु जुइ ले धाःबलय् दानव जुइ नि। अब द्यःत दुबलय् व द्यःयात नं हानं छु यायेमाल धाःबलय् व दक्व चाहिँ नि नियम परिधि दयाः चाहिँ नि छु धाःसां वइत नं छगू थासय् तयेमाल। अले वइत लोकाचारयात दय्के तयेमाल। लोकं चाहिँ नि म्हसीके माल, लोकं चाहिँ नि पत्याःके माल, लोकयात चाहिँ नि छु धकाः धाःसां हयाः चाहिँ नि विश्वासया चाहिँ नि वातावरण दय्के माल। व दय्के धइगु छु ले धाःबलय् झीगु आस्था खः दु नि। थ्व आस्था मानत कि छुं हे जुइ मखु दु नि। उकिं थ्व आस्थायात म्वाकातःम्ह सु ले धकाः धाःबलय् झीगु धर्म व संस्कृति खः। धर्म व संस्कृतिया बारे खँ ल्हायेबलय् झीसं चाहिँ झीगु जन्मद्यः जुल, झीमा बुद्ध द्यः जुल। वया सकलं नेपाःमितय्गु, नेपालीतय्गु द्यः जुल। मखु ला, झी हिन्दूतय्सं जक माने याइम्ह, बुद्धिस्टतय्सं जक माने याइम्ह अथे मखु। जन्मद्यः नं झी नेवाःतय्सं, झी नेवाःतय्सं या हि फैपुं द्यः, जस्तै भैरव नं माने, अझ शान्त द्यः बुद्ध नं माने, झी चाहिँ अथे मेगु सिं गथे पाना, गथे पाना? थ्व हे सन्दर्भय् दुने नकतिनि छिं धयादीगु पति, आः झीगु स्वयम्भू चैत्य दु नि। स्वयम्भू चैत्य, व चैत्ययात चाहिँ नि ला चले मजू। मखु ला, ला चले मजू। तर स्वयम्भू द्यः नापं अजिमा द्यः दु नि। हारती अजिमा। हारती माता दु नि। हजुर। मला, अय् दु। अय्जूगुलिं चाहिँ नि अन फुक्कं चले जू नि, ला चले जू, खेँ चले जू, अय्लाः फुक्कं चले जू, फुक्कं चले जू। मला, आः अथे चाहिँ नि झीसं चाहिँ नि पशुपतिनाथ धाये। हिन्दूया दथुइ मध्ये तःधंम्ह द्यः ला पशुपतिनाथ धाइ नि, मला। तर पशुपतिनाथया मुकुटय् नं ला भगवान दु। मुख अष्टमी धाःगु पति दिनय् चाहिँ नि बुद्ध भगवानया चाहिँ नि मुख फुकाः चाहिँ नि छु धाःसा अन जात्रा यायेमाः, पुजा यायेमाः, विधिवत रूपं यायेमाः। आः थौंकन्हय् विभिन्न रूपं चाहिँ नि खँ वइच्वंगु दु नि। तर उइत चाहिँ नि छु धाःसा बढाचढा मयासें उइत चाहिँ नि विशेष अनुसन्धान यायेगु, उके धर्मया नामय् चाहिँ नि उच्छृङ्खलित मयाकेगु, अय् वातावरण चाहिँ नि जुइ। अय्जूगुलिं चाहिँ नि झीत चाहिँ नि न्हापांनिसें स्यनातःगु हे छु धाःबलय् दक्व नाप मिले जुइमाः, दक्व जिं न्हाचः नं धया, झी चाहिँ नि झीगु जन्मदिनय् जुल अथवा चाहिँ नि छुं नं भिंगु कार्य विधि यायेबलय् झीसं गनेद्यःयात छाय् मानय् याइ? मला। तर अथे मखु, झी चाहिँ नि छु धाःसा दक्व द्यःयात थःथःगु हे थासय् तयाः, थःथःगु हे किसिमं चाहिँ नि हैसियतय् तयाः, झीसं थःथःगु हे किसिमं चाहिँ नि छु धाःसा मान व सम्मान बियाः चाहिँ नि व्यवहार यानातयागु दु नि। झीसं ए थ्व गनेद्यः, थ्व छुं हे मखु, थ्व नारायण द्यः, थ्व छुं हे मखु धकाः धाइ। नारायण द्यः नं छगू द्यः हे खः नि। मेपिन्सं नं मानय् यानातःगु, झीसं नं मानय् याना, छुं फरक ला खः हे मखु नि। अय्जूगुलिं चाहिँ नि भगवान धकाः धाये सातं हे झीसं चाहिँ नि छु थुइकेमाल धायेबलय् छिगु स्टुडियोलय् वयाः चाहिँ नि जिं नवायेबलय् छु धायेमाः धाःबलय् भगवान धकाः धाये सातं व भगवानया दुने चाहिँ नि अनेकता एकता दइ। गुरुजुं चाहिँ छि जनबहाद्यःया हे गुरुजु नं जुयादिल। अले न्हाचः गुरुजुं नं धयादिल महाना, द्यःया नं गुरु दइ धकाः धया। गुरुजुपिनि चाहिँ गथे जुइ नित्य कर्म, गथे अमिताभ पाठ स्यनेगु गथे जुइ, तान्त्रिक विधि स्यनेगु गथे जुइ, व छकः चाहिँ धयादिल। व जस्तै जिं तान्त्रिक विद्यालय् चाहिँ नि छु धाःसा जिं फइ मखु का। व चाहिँ नि जिं गुलि नं विधि कयातयागु दु, व कामचलाउ विधि का, दुने, कामचलाउ विधि। व तःधंगु विधि कायेत हानं मेव न्हाचः जिं धाये नि द्यः गुरुजुपिं दु, उइपिं धकाः धाइपिं व विज्ञपिं जुल, मखु ला। अले वय्कःपिन्त चाहिँ वसपोलपिन्सं हानं मेव दीक्षा बिउगु पति दु का दुने, व देखा धकाः धाइ का। ओके, वय्कःपिन्त चाहिँ अजू पति दीक्षा बिउ, दक्व स्यनीउ। वय्कःपिन्के व अधिकार दु का दुने। अले व दीक्षा कायेबलय् नं चाहिँ नि छु धाःसा एकदमै चाहिँ नि नियमपूर्वक हे च्वना कायेमाः दुने, नियमय् च्वनेमाः दुने। नियमय्, नेपाःया सन्दर्भय् खँ ल्हायेबलय् नेपाःया उत्पत्ति जूगु कारण ला छु धाःबलय् नियमय् च्वनीपिं जूगुलिं यानाः नेपाःयात धाल धकाः धाइगु नं नि। नियमय् चाहिँ नि झी छुके च्वनागु ले धायेबलय् भगवानयात नं अनुसरण यानातःगु व अनुकम्पा चाहिँ नि झीसं कयाः चाहिँ नि छु धाःसा अनुसरण याःगु जुल नि, नियमय् च्वंगु जुल नि। नियमय् मच्वंकि ला छुं हे जुइ मखु नि। अथे अथे चाहिँ नि विधि व रूपय् नं चाहिँ नि जिं न्हाचः नं धायेबलय् जनबहाद्यःया विधि रूपय् साधारण पुजा चाहिँ नि विधि रूपय् जिमिसं कयातयागु दु। अथे धइगु छु ले धायेबलय् अन देथाय् च्वनीबलय् नं चाहिँ नि थःम्हेस्यां थुयाः नयेमाः, मेपिन्सं थू नये मज्यू, मखु ला। थः चाहिँ नि सुथ न्हापां 4 बजे, 4:30 बजे दनाः म्वः ल्हुयाः, मखु ला, भगवानया प्रार्थना यानाः, व दथुइ मध्ये नित्य पुजा यायेमाः सुथ न्हापांया। अन सुथ न्हापांया पुजा याये धुंकाः अन 10 बजे पुजा जुइ, 10 बजे धुंकाः 12 बजे पुजा जुइ, 12 बजे धुंकाः सन्ध्याकालया चाहिँ नि व सूर्य अस्त जुइगु पतिलय् पुजा यायेमाः। अनं लिपा अले आरती यायेमाः। अले व पाला जुइम्हेस्यां चाहिँ नि देथाय् दुहां वनी स्वन्हु न्ह्यः हे चाहिँ नि छु धाःसा एकचित्त यानाः चाहिँ नि च्वनेमाः दुने। जि जनबहाःयाम्ह गुरुजु का। आः जि कन्हय् दुहां वने का धकाः जि कन्हय् दुहां वने फइ मखु का। उके नं चाहिँ नि जिं नियमपूर्वक चाहिँ नि च्वनाः चाहिँ नि वनेमाः का। व दक्व सुनां दय्कातःगु धायेबलय् झीगु हे चाहिँ नि पुर्खातय्सं दय्कातःगु नियम हे चाहिँ नि। अय् जुयाः ला जनबहाःयापिं गुरुजुपिन्त मानय् याइगु कारण छु ले धायेबलय् नियमय् च्वनीपिं, नियमय् च्वनाः चाहिँ नि ज्या याइपिं। मखु ला, आः जि हे का, जि गनं नं पिहां वन, जि वन धकाः धाःसा अन लोकय् वइपिं चाहिँ नि थःसिबें हनेबहःपिं, मखु ला, बुराबुरीपिं, जजमानपिन्सं वयाः आशिका काः वइ, भाइयातय्। व धाःगु कारण छु ले धायेबलय् जि नियमय् च्वंगुया परिणाम ला खः नि। जि नियमय् मच्वंसे चाहिँ नि जि जथाभावी जूगु खःसा जिके चाहिँ नि आशिका काः वइ मखु नि। उके नियमय् च्वनाः चाहिँ नि ज्या यायेमाः। अले आः ततःधंगु जिं न्हाचः नं धया, व विशेष पुजा आजा यायेबलय् जिपिं नं अन व आगमय् चाहिँ नि जिपिं नं दुने च्वने मज्यू दुने। व विशेष पुजा जुइबलय् व गु देखा कायेमाः, व देखा मरुपिं अन च्वने मज्यू। अय्‌जूगुलिं चाहिँ नि छु धकाः धाःसा थुके यक्व दनि। अले थ्व गुरुजुपिन्सं चाहिँ नि छु धाःसा सञ्चालन यानाः च्वःपिं। आः जिमिगु गुरुजुपिनिगु परिवारय् 26 परिवार दु। अले व पालंपाः वइ दु। मखु ला, अले गुथि गहना दक्व हे चाहिँ नि छु धाःसा पालंपाः वनाः व ज्या यानाच्वंगु जुल। थें पालंपाः जुइबलय् चाहिँ ग्व दाय् छकः छकः चाहिँ गुरुजु? गुम्हेस्यु 5 दँय् नं वइ, गुम्हेस्यु 2 वर्षय् वइ, गुम्हेस्यु 5 पाः। अले व छकः च्वने कि लछि यंकं च्वनेमाः का। लछि च्वनेमाः। अले लछि तक अन च्वनेमाः का। व लछि च्वनेबलय् गुपति विधि दुल धाःसा व छेँय् दुहां वने मज्यू, छेँय् चाहिँ नि अछि शुद्ध ब्रह्मचारी जुइमाः, थःम्हेस्यां जा थुयाः नयेमाः, न्हि छसा जक नयेगु, बहनी न्ह्याःसा चाहिँ नि फलफुल नल, अले म्हाःसा चाहिँ नि व दुरु भचा त्वन, फलफुल नल दुनि। व दक्व छु धाःसा थःगु उके बांलाक चाहिँ नि बिचाः यानाः स्वयेबलय् खः ला धकाः धाःसा झीत शरीरयात गुलि माःगु खः, उलि जक बियातःगु दु दुनि। ए, अले व जुइपिं, जुयादीपिं भाजुपिं चाहिँ गथे छिगु गुथि दइगु कि गथे, अथे गुथि याइपिं पापा जुइ? व गुथि जिमिगु छगू अलग हे संघ दइ का। हरेक विहारय् चाहिँ नि थःथःगु हे संघ दइच्वनी का। उके मध्ये नं कनकचैत्य महाविहारय् दुने जिमिगु चाहिँ नि गुरुजु व बज्राचार्यपिं, शाक्यत व बज्राचार्यपिं छगू चाहिँ नि संघ दु का। व संघय् दुने च्वंपिन्सं चाहिँ नि चले याः। आः चाहिँ थें गुरुजु जुइत चाहिँ न्हूगु पिढीयापिन्सं चाहिँ गुलि इन्ट्रेस्ट क्यनाच्वंगु दु ले? तर इन्ट्रेस्ट दु, मला मस्तय्त न्ह्याः। तर छु धाये, थौंकन्हय् यो परिस्थिति अनुसार एक एक महिना च्वनेमाःगु जुल नि, मला। 1 महिना च्वनेमाःबलय् भतिचा चाहिँ नि अब थौंकन्हय् ला आखः ब्वनेमाल, मला, हरेक जुइमाल, कलेज वनेमाल, गुम्हेस्यु चाहिँ नि व जागिर हे दइच्वनी। एक एक महिना ला छुट्टी ला बी मखु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि मस्तय् च्वनी न्ह्याः। तर चाहिँ नि छु धाःसा टाइम चाहिँ नि छु धाःसा अछि। आः उके लागि नं चाहिँ नि दाजुकिजापिनिगु दुने छलफल यानाः उइत चाहिँ नि छु याये ज्यू? मला 2 हप्ता याये ज्यू ला? मला, 2-2 हप्ता यानाः। तर थःगु चाहिँ नि धर्म व संस्कृति, थःगु व गु, जि थःगु कुलय् जन्मे जुइ धुन, व जिगु कुलय् जन्मे जुइ धुनिसातं ला, जि व कुलय् गु यानाछकूपति धर्म व कर्म मर्म खः, व ला जिं याये माःनि। मला, आः व याकेत चाहिँ नि छु याये माल धकाः धायेबलय् दाजुकिजापिं नाप सल्लाह यानाः वइत चाहिँ नि 2 हप्ता जक छुट्टी दु ला कि, 2 हप्ता वइत तयाः हानं 2 हप्ता मेम्हेसित तयाः यानायंकी, व गय् यानाः यानायंकी धकाः धयागु आपसय् दुने छलफल नं जुयाच्वंगु दु, उके चाहिँ नि वना नं च्वंगु दु नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि मुख्य चाहिँ नि झीसं आः वयाः स्वयेमाःगु छु धाःसा न्हू जेनेरेसनयात स्वयेमाः मला। आः जिगु हे तर आः जि नं ला देथाय् च्वने फइगु अवस्था मदये धुंकल, न्हापा थें मखु। मला, अय्‌जूगुलिं चाहिँ नि न्हूपिं मस्तय्त, न्हूपिं थःपिं काय्‌पिं, काय्‌चापिं मखुला, व परिवारय् दुने, जिमिगु संघय् दुने युवातय्त चाहिँ नि गु किसिमं चाहिँ नि छु धाःसा उइत स्यनेकने यायेगु, गु किसिमं थःगु धर्म व संस्कृतियात गय् यानाः बचय् याना यंकी धकाः धयागु चाहिँ नि सन्दर्भय् दुने यक्व हे चाहिँ नि छलफल जुयाच्वंगु दु। उके चाहिँ नि मस्तय् नं सिक्क नं न्ह्याः। तर छु ले धायेबलय् समयत चाहिँ नि झीसं ध्यान बी। गुरुजुया चाहिँ थःम्हं हे गुरुजु जुयादियापट्टि भचा अनुभव भचा। मखु, गुरुजु जुइबलय् दकलय् मध्ये आनन्द छु वल धकाः धायेबलय् नि, पिनेगु संसार मेगु हे जुइ। मतलब पिने वनीबलय्, अले व गुरुजु जुयाच्वनीबलय् विशुद्ध चाहिँ नि छगू भावना छु दु धायेबलय् जि देथाय् च्वनाच्वनागु दु। होला, जि आस्थाया अपाय् रंम्ह ईश्वरया चाहिँ नि जि सेवक जुयाच्वनागु दु नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि जिं यायेमाःगु चाहिँ नि छु धाःसा जिगु कर्म व जिगु धर्म जिं त्वःते मज्यू दु नि। जिगु भक्तजनपिं उलिमछि वइ। भक्तजनपिन्सं गुम्हेस्यां जिगु जन्मनि जितः चाहिँ नि छकः पाठ यानाब्यु। जिगु चाहिँ नि व ग्रह दशा अय् अय् चाहिँ नि दइ, उके छकः शान्ति यानाब्यु धकाः धाइपिं वइ। गुम्हेस्यां चाहिँ नि जिगु बाः मरु दिं थ्व सिधा ब्यु वया धकाः व सिधा, व दक्वया दुने चाहिँ नि छु धाःसा द्यःया चाहिँ नि छुं छगू भाव ला चाहिँ नि व पुजारीके दयेमाल नि। व दले मते। व छगू थुइकेमाः का दु नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि भगवानयाथाय् आस्था वइ, छाय् आस्था वइ ला धायेबलय् व भगवानयाथाय् च्वनीम्ह मनूयाके नं गु गुण दयेमाःगु खः व दयेमाः धकाः धइ नि। नसा ला भगवानयाथाय् द्यः जक दुसा ला छु जुइ, द्यःथाय् च्वनीम्हय्‌के नं व हे भाव चाहिँ नि छु धाःसा व दयेमाल। आः जस्तै चाहिँ नि ततःधंपिं विद्वानत धाइ, ततःधंपिं चाहिँ नि इमिसं तेजस्व वइ नि ख्वालय्। व तेजस्व वइ छु ले धायेबलय् व चाहिँ नि छु धाःसा नेमपूर्वक हे च्वनाः अध्ययन यानाः वया चाहिँ नि व भावयात ज्वनाः चाहिँ नि वनीबलय् तेज वइ का। थथे नियमय् च्वनेत चाहिँ गुलि थाकु ले गुरुजु? व थाकु, एकदमै थाकु। तर थाकु का अय् मखु, व वास्तवय् बांलाक स्वइवन धकाः धाःसा, उके दुने चाहिँ नि व नियमय् च्वनीबलय् शरीरय् थुलि हलुका जुइ, थुलि हलुका जुइ। मानव जिं न्हाचः नं छकः छथाय् धायेधुन कि व नियमय् दुने च्वनीबलय् चाहिँ नि छु धाःसा झीत माःगु शरीरयात गुलि जक माःगु खः दु नि। वैज्ञानिक हिसाबं चाहिँ नि, नये धकाः चाहिँ नि यक्व नकातःगु मरु। थःम्हेस्यां जा थुयाः नयेमाः, भगवानयात पहिला चढे यानाः नयेगु, छसा जक नयेगु, उके माथि नं लाःलाः नये मज्यू। मखु, लाभा पालु, व पालु जक नये ज्यू, लाभा नये मज्यू, छाः नये मज्यू, हलु नये मज्यू। उके मसलाय् छु ले धायेबलय् जिचु व मलय्‌चु मि, अले व पालु, होला। उयो उले का मसला। मन्ता नं मज्यू। मल्ता नं मज्यू, अयो छुं हे मज्यू। मल्ताया नामय् व मलय्‌चु जुल। जिचु मलय्‌चु जुल। होला, आ, चि ला मदय्‌के मजिल। चि मतल धाःसा ला लछि तक चि मनल कि ला व यो स्वस्थ ला सिनि। अले चि बियातःगु दु। मला, जिचु बियातःगु दु, मलय्‌चु बियातःगु दु। मला, अले उलि दुले उके दुने ला चाहिँ नि तरकारी न्ह्यागु नं बने जू। हानं चाहिँ नि व तसकं आः थें चाहिँ नि गरम मसला थयो, यो, थे धइगु मरु। साधारण खाना, शुद्ध खाना जुल नि। अले उके यानाः हानं लछि यंक च्वनेमाःगु नं जुल नि। शरीरयात गुलि जक माःगु खः, उलि जक बियातःगु जुल। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ नि व दक्व हे साइन्टिफिक ढंगं चाहिँ नि वाला स्वल धकाः धाःसा, विश्लेषण याना स्वल धकाः धाःसा, झीत उलि जक खाना दल धकाः धाःसा गाः। अले झीसं चाहिँ महास्नानया बारे भचा खँ ल्हायेमालीबलय् चाहिँ झीम्ह जनबहद्यःत चाहिँ मिजंतय् नं विधि, मिसातय् नं विधि याइ दक, ई नं याइ, गेता पुजा नं याइ दक त न्यने दु नि गुरुजु। जनबहद्यःत चाहिँ नि हया चाहिँ नि जिं न्हाचः धाये महास्नान याइ, महास्नान याये धुंकाः च्यान्हु तक, च्यान्हु तक न्हापा व गुपति व च्वइतःगुपति खः, व दक्व म्येतय् यानामाः दु नि। म्येतय् यानाः अले उकेले हानं चाहिँ नि तःधंगु भूमिका छु ले हानं चित्रकारतय्गु भूमिका दु नि। चित्रकारं थःम्हेस्यां च्वये मज्यू, थी मज्यू द्यः, तर चित्रकारं व गुरुजुयात स्यनाबिउ दु नि। स्यनाबिउ, थथे यानाः च्वये धकाः। आ, गुम्ह गुम्ह गुरुजुपिं ला चाहिँ नि ब्रुसय् नं ज्वने मसःपिं दइच्वनी मला। आः चाहिँ नि झीसं चाहिँ नि छु यानागु दु धकाः धायेबलय् मस्तय्त चाहिँ नि थ्व जनबहपिं गुरुजुपिन्त नं पेन्टिङय् चाहिँ नि छु धाःसा इन्भल्भ यायेमाःनि। गबलें सुयु पाः वइ, गबलें सुयु पाः वइ। ब्रुसय् ज्वने मसल कि ला समस्या वइ। च्यान्हु भित्रय् चाहिँ नि व क्वचाय्के माः। हानं च्यान्हु भित्रय् क्वचाय्के मफुत कि ला समस्या वइ। अय्जूगुलिं चाहिँ नि थ्व च्यान्हु तक दुने चाहिँ नि गुरुजुपिन्त नं युवातय्त नं चाहिँ नि छु धाःसा थ्व चिजय् चाहिँ नि इन्ट्रेस्ट तयेमाः धकाः धइगु सल्लाह जुयाच्वंगु दु, ट्रेनिङ नं बीचिनागु दु मला। अले व याये धुंकाः, च्यान्हु धुंकाः चाहिँ नि वइत थासय् थासय् हानं लुँ पालिस तयेमाः, मिखाय् लुँ क्यंकेमाः, थन छाति चाहिँ नि तयेमाः, थन व अछिं तयेमाः, व दक्व मसिनो मसिनो थ्व ज्या जुइ। दक्वस्यां धाइ नि, करुणामय छकः द्यः स्वल कि मनय् आनन्द दु धकाः धाइ नि। व आनन्द वय्केगु नं छगू आकृति खः नि। मखु ला, व आकृति नं खः नि। उकिं व आकृतित बांलाकेत यंकेत चाहिँ नि छु धाःसा आर्टिस्टया नं तःधंगु भूमिका दु नि, मखु ला। आर्टिस्ट धइम्ह सु ले धायेबलय् आर्टिस्टयात स्यनीम्ह चित्रकार जुयाच्वनी, तर च्वइम्ह ला गुरुजु हे जुयाच्वनी नि, मखु ला। अय्‌जूगुलिं चाहिँ नि उकी चाहिँ नि चित्रकारतय्‌गु नं तःधंगु भूमिका दु। अले व हे विधिलय् चाहिँ नि छु धाःसा व अष्टमी खुन्हु यानाः चाहिँ नि छु धाःसा पुन्हि खुन्हु हानं तःधंगु पुजा याइ का। गु पुजा कि चाहिँ नि न्हापा सप्तमी खुन्हु पुजा याःगु पति दु नि। न्हापा महास्नान याये छन्हु न्ह्यः चाहिँ नि गु पति न्यास लिकाइगु पति पुजा दु। व हे विधि चाहिँ नि छु धाःसा हानं व कलशय् च्वंगु पति चाहिँ नि न्यासयात लिकनाः भगवानयात तइ का नि। अले व भगवानयात तयेबलय् चाहिँ नि छु जुइ ले धायेबलय् भगवान प्रकट जूसांनिसें कयाः चाहिँ नि व दक्व अन चाहिँ नि महिलाया चाहिँ नि ज्या यायेमाः, ई यायेमाः, बारा तयेमाः, मखु ला, व याइ, कर्मकाण्ड याइ, अन वयाः चूडाकर्म, बर्छी याइ, यो फुक्कं हे चाहिँ नि याइ। अन वयाः चाहिँ नि छु धाःसा 10 विधि चाहिँ नि व विधि दु, मखु ला, व विधि अनुसारं चाहिँ नि छु धाःसा दक्व हे सम्पन्न यानाः तिनि हानं चाहिँ नि भगवानयात भगवानया रूपय् चाहिँ नि स्थापना यानाः चाहिँ नि द्यःयात आसनय् बिज्याकी वा। अब विधिवत रूपं चाहिँ नि उकी छुं नं चाहिँ नि तलमाथि याये मज्यू दु नि। अय् किसिमं विधि व धकाः धयागु छु ले धायेबलय् नकतिनि न्हाचः छिं गु पति धयादीगु पति खः। व भगवानयात महिलाया नं विधि यानादत, पुरुष नं विधि यानादत। तर झीसं चाहिँ नि वये ला तिनि न्हापायापिं पुर्खौलीत गुलि चाहिँ नि छु धाःसा विद्वान धायेगु। मखु ला, धयागु मतलब छु धाःसा महिला व पुरुष चाहिँ नि बराबर हे खः धकाः धयागु, उकिं नं इन्डिकेट बियातःगु खः नि। थ्व पुरुष, थ्व महिला धकाः धाये मज्यू। महिलातय् नं उलि हे भूमिका दु, पुरुषतय् नं उलि हे भूमिका दु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि व न्हाचः नं खँ वये धुन, अनेकताया एकताया प्रतीक स्वरूपय् वयाच्वंगु खः ला धकाः धाःसा उकी महिला व पुरुषयात नं सँगै सँगै चाहिँ नि तयातःगु दु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि महिला व पुरुषयात विभेद, डिबेट यायेगु पति व ज्या याये मज्यू धकाः धयागु झीगु धर्मशास्त्रय् उल्लेख यानातःगु अनुसारं व विधि रूपय् चाहिँ नि स्वाकातःगु जुल। झीसं जनबहाः द्यःया खँ ल्हायेबलय् भ्वखाबःया हिदा हे धायेमाली। हिदा हे जनबहाः द्यः चाहिँ झीगु जनबहाः द्यः बिज्याःम्ह पति थासय् तये माखन। अले लिपा व उखुन्हु उखुन्हु झीसं व थासय् हजं द्यःयात बिज्याकबलय् चाहिँ एकदमै ठुलो उत्सव माने याये धुन। उकिया बारे नं भचा धयादिसँ। सन्दर्भ छु दु ले धकाः धायेबलय् नि, 2072 सालया चाहिँ नि महाभूकम्पया दुने मध्यलय् चाहिँ नि काठमाडौंलय् विभिन्न सम्पदा क्षेत्र क्र्याक जूगु दु, व ला दक्वसियां स्यू हे खँ खः। अले गुपति जनबहाःया सन्दर्भया दुने गु क्र्याक जुल, व 90 सालय् भ्वखाय् ब्वःबलय् नं उलि क्र्याक मजूगु का। तर आः बिस्तार न्हापा न्हापा क्र्याक जुजुं वनाच्वंगु जुइमाः, तर चाहिँ नि व खने जक मरु जुइमाः। लिपा उइसिबें नं लिपा चाहिँ नि छु धाःसा न्हापा नं चाहिँ नि भ्वखाय् ब्वःगु दु। उकी नं चाहिँ नि छुं अपाय्‌सकं चाहिँ नि ड्यामेज मक्यं। तर 72 सालया भ्वखाय् नं चाहिँ नि छु क्यन ले धायेबलय् द्यः हे क्र्याक जुल दु नि। अले व क्र्याक जूगु आधारय् दुने चाहिँ नि च्वनाः थथे क्र्याक जुयाः च्वने ला मजिल। छाय्‌धाःसा जनबहाः द्यःयात अय् लोकय् चाहिँ नि छु धाःसा ह्वाःम्ह द्यः, लोकं चाहिँ नि पत्याः याःम्ह द्यः, उकी माथि देश विदेशी, टिबेटनत, ताइवानत, भियतनामीत, गुलि नं चाहिँ नि बुद्धिस्ट धाःपिं जनतात दु, बुद्धिस्टप्रति आस्थावान दुपिं जनता दु। व जनतातय्‌सं नं चाहिँ नि छु धाःसा श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामययात उलि व आस्था तयाः चाहिँ नि च्वनाच्वंगु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि व द्यःगः दय्‌केगुली सन्दर्भय् दुने नेपाल सरकार नाप नं खँ ल्हानाः नेपाल सरकारं नं चाहिँ नि छु धाल धाःसा, आः थुइत चाहिँ नि एस्टिमेट यायेबलय् झीसं फइ मखु, तर चाहिँ नि थ्व चिजय् चाहिँ नि दातृ राष्ट्र अथवा चाहिँ नि विभिन्न राष्ट्रतय्‌सं नं चाहिँ नि ग्वाहालि यायेगु धयागु पति खँ जुयाच्वंगु दु धाल। अले थ्व हे सन्दर्भय् दुने जिगु हे पहलं चाहिँ नि जि भारतीय देशय्‌पिं माननीयपिं भारतीय राजदूतपिं नाप नं छझाः चाहिँ नि खँ ल्हानाः चाहिँ नि थ्व छगू चाहिँ नि यानादीसा ज्यू। छाय् ला धकाः धायेबलय् नेपाल व भारतया मैत्री सम्बन्ध धयागु पोलिटिकल दय्‌कातःगु पति मखु। थ्व चाहिँ नि छु धाःसा आदिम कालंनिसें चाहिँ नि छु धाःसा नेपाल व भारतया सम्बन्ध जुया वइच्वंगु पति दु। उदाहरणया लागि चाहिँ नि राम व सीताया ब्याहाया हे सन्दर्भय् दुने च्वनाः खँ ल्हाये ख्वल धकाः धाःसा उ टाइमय् चाहिँ नि पोलिटिकल नाप ला छुं सम्बन्धै मरु। व अय्जूगुलिं चाहिँ नि छु धाःसा थ्व भारतया लागि नं बांलाःगु पति सन्देश वनी, भारतीय जनतातय् लागि नं बांलाःगु सन्देश वनी, नेपालीतय्त नं बांलाःगु पति सन्देश वनी। गु भारत व नेपालीतय् बिचय् व परम्परागतंनिसें एकता व सम्बन्ध कायम जुयाच्वंगु थुकिं यानाः झन मजबुत जुइ धयागु हैसियतं जिं व हे किसिमं ब्रिफिङ याना वनाबलय् गन तक लगे जुल, सफल जुल। अले व सफल जूगुलिं खँय् चाहिँ नि छु धाःसा भारत सरकारं नेपाःयात चाहिँ नि छु छु दय्का बी धयागु सन्दर्भ जुल। भारत व नेपाः नाप चाहिँ नि डिस्कस जूबलय् अले भारतीय पक्षतय्सं सम्पदालय मध्ये चाहिँ नि सेतो मच्छिन्द्रनाथ, व्हाइट मच्छिन्द्रनाथ टेम्पल व 1 नम्बरय् तयाः चाहिँ नि पास यात। अले भारत सरकारं पास याये धुंकाः नेपाल सरकारयात बिल, नेपाल सरकारं नं सहर्ष स्वीकार यानाः आः व जुयाच्वन। तर व दुने भतिचा चाहिँ नि छु चित्त बुझे मजू जुल धकाः धायेबलय् नेपाल व भारत सरकार चाहिँ नि सम्झौता जुल। अले व सम्झौता जुइ धुंकाः अले सरकारं चाहिँ नि छु धाःसा अन च्वंपिं स्थानीय जनता, अन स्थानीय गुर्जुपिं नाप अपाय्सकं बांलाक सम्पर्क मयासें एक्कासि टेन्डर बियाः चाहिँ नि यात, टेन्डर बिल, टेन्डरय् चाहिँ नि ठेकदारं लाकल, मखु ला, व ठेकदारं ज्या यात। ज्या याःबलय् चाहिँ नि छु जुल धकाः धायेबलय् ज्या तसकं चाहिँ नि ढिला जुल तुनि। अले ढिला जूबलय् ला भक्तजनपिं वयाः ला हाली स्वाभाविक हे खः। ए बाबा, गबलय् जिमिसं द्यः दर्शन याये खनी भगवानया थासय्। अले व जुजुं वंबलय् अले अन भचा विवाद नं जुल। विवाद जुइसातं नेपाल सरकारयात टाइम टाइमय् दबाब बियाः थ्व हे मजिल धकाः धयाः भारत सरकारयात नं, व च्यानलयात नं चाहिँ नि व हे किसिमं दबाब बियाः चाहिँ नि ज्या यायेकुं यायेकुं हे 2 वर्षं सिधय्के माःगु 4 वर्ष चानचुन दये धुंकल तिनि सिमधल। आः तक नं चाहिँ नि छु धाःसा लास्ट स्टेजय् वइच्वंगु दु। अले व हे जूगुलिं चाहिँ नि उखुन्हु जनबहाद्यःया रथजात्राबलय् अबलय् चाहिँ नि डेडलाइन जिमिसं छु बियो ले धायेबलय् स्थानीय जनतात गुर्जुपिं दक्व छप्पँ जुयाः चाहिँ नि नेपाल सरकारया शहरी विकासय् वनाः सचिवया टेबुलय् च्वनाः छु चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि सम्झौता याना धकाः धायेबलय् आः जिमिसं बी फइ मखु। थ्व ठेकदारं ज्या या मया जिमित मतलब दु मखु। आःया जनबहाद्यःया रथजात्रा सिधये धुंकाः, व जात्रा सिधय्के धुंकाः चाहिँ नि द्यः अन द्यः दुहां बिज्याइ। उके सिधय्कीमा सिधय्कीमा व जिमिसं चाहिँ नि आः चिन्ता काये मखु धकाः धयागु तसकं हे विवाद जुल, विवाद जुइकाः व जुल। अले जूबलय् चाहिँ नि वया, लिहां वयाः चाहिँ नि अले लिपा ज्या नं जुल, उ किसिमं ज्या नं जुल। अले चाहिँ नि वःयु नं जुल, वःयु नं भतिभति चाहिँ नि ज्या जुल, फुक्कं ज्या जुल। अले लिपा चाहिँ नि छु धाःसा जात्रा सिधय्का हयाः द्यः अन दुने तये खंबलय् आः तक नं चाहिँ नि भावुक जुइगु आः। गु चाहिँ नि द्यःयात अन तयाः चाहिँ नि आसनय् तये खंगु खः। व भावुकता तसकं चाहिँ नि भावुक जुल, मला व जुल। तये खन उके चाहिँ नि सारा भक्तजनपिसं एकदमै खुसी व्यक्त यात, मला। अय्जूगुलिं चाहिँ नि झीसं चाहिँ नि आशिका यायेमाः, स्वच्छ मनं चाहिँ नि झीसं बिचाः यायेमाः, स्वच्छ मनय् तयेमाः, अपाय्धंम्ह ईश्वरया चाहिँ नि छु धाःसा झीसं विशेष यानाः जिं धायेमाल कि चाहिँ नि अन्न नयाः हुर्के जूगुलिं यानाः झीसं चाहिँ नि भगवानया चाहिँ नि सेवा यानाः भगवानयात थन थासय् तयेपत आः दय्का च्वंगु दु, अन्तिम अन्तिम अवस्था वइच्वंगु दु, व दु। आः व झीगु जनबहाद्यःया जक थ्व सन्दर्भय् जुल। झीगु देश धकाः धयागु, गय् धकाः धाइबलय् जात्रा व द्यःतय्सं भरे जुयाच्वंगु पति थाय् बाबा। यदि थ्व जात्रा व द्यःतय्सं भरे मजूगु देश खःसा नेपाःयात सुनां हे म्हसी मखु। होला, अय्जूगुलिं यानाः झीसं नेपालय् च्वंपिं नेपाली जनतातय्सं व नेपालया सरकारय् च्वंपिन्सं नं छगू छु थुइके माले धकाः धायेबलय् नेपाः देय् धयागु गय् हो, नेपाःया संरचना धयागु गय् हो धकाः धयागु दकलय् मध्ये तःधंगु अनुसन्धान यानाः चाहिँ नि भावना दुपिं मनूत चाहिँ नि छु धाःसा व थासय् लायेमाल। मखु ला, अय्‌जूगुलिं चाहिँ नि, आः जस्तै जन्माद्यःया जात्राया सन्दर्भय् दुने जन्माद्यःया जात्रा जुइ न्ह्यः ला थन पान्चरय् जुइ। अपाय्‌धंगु चाहिँ नि जात्रा जुइ। गुलि नं चाहिँ नि त्वाः त्वालय् चाहिँ नि नं पीत दइ, गुलि नं चाहिँ नि व चाहिँ नि अजिमात दु, अजिमातय् दक्व हे ज्या जुइ। छगू काठमाडौंलय् ला व पान्चरय् माहौल ला चाहिँ नि छु धकाः धाःसा नि द्यःतय् हे द्यःतय् माहौल जुइ। मखु ला, पाटनयु खँ, झीथाय् चाहिँ नि थन यलय् अय् जात्रा जुल धाःसा थिमियु जात्रा अलग दु, भक्तपुरयु जात्रा अलग दु। भक्तपुरयु जात्रा ला चाहिँ नि स्वयेत चाहिँ नि बिस्काः जात्रा स्वयेत आः विश्वं चाहिँ नि मनूत वयेगु जुइ धुंकल। उकिं यानाः छु जुल धकाः धायेबलय् विश्वं चाहिँ नि मनूत वइबलय् पर्यटकत वइ। पर्यटकत वल धकाः धाःसा व पर्यटकत वइपिन्सं ला थन ला धिबा खर्च याः वइगु खः, थनयु अनुसन्धान याः वइगु खः। व नेपाःयु इज्जत व प्रतिष्ठा क्यनेगु थाय् जुल नि। अथे हे भक्तपुर जुल, थिमियु अपाय्‌धंगु सिन्दुर जात्रा, मखु ला, तोखायु जात्रा, देशय् गनं नं चाहिँ नि छु धाःसा नि जात्रा मरु, व संस्कृति मरु ला थाय् मरु नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि आः थुके दुने बिस्तार बिस्तारं चाहिँ नि युवा वर्गतय्‌सं चाहिँ नि इन्ट्रेस्ट तल दुने। व तसले मध्ये बांलाःपट्टि पक्ष व खः दुने। थुइत म्वाका तयेमाः, व म्वाका तल धकाः धाःसा नेपाल म्वाइ, व म्वाका तल धाःसा नेपाःमित म्वाइ। यदि चाहिँ नि झीसं धर्म व संस्कृतित म्वाके मफुत धाःसा नेपाल नं दइ मखु, नेपाली नं दइ मखु, सुं दइ मखु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थ्व युगय् चाहिँ नि छु धाःसा थ्व युवा वर्गतय्‌सं आः व जोश, जाँगर, उत्साह, उमंग क्यनाः गुपति धर्मप्रति आस्थावान क्यन नि। खय् फु चाहिँ नि जात्रा धाल कि लहरबहर यायेबलय् व ला स्वाभाविक हे खः। न्ह्याथाय् नं नेपालय् जक मखु, गनं नं देशय् चाहिँ नि जात्रा जुल कि अन चाहिँ नि छुं न छुं भतिचा विकृति विसंगति जुइ हे जुइ दुने। तर अय् विकृति विसंगति ला नेपालय् ला मवःनि। तर नेपालय् चाहिँ नि युवातय्‌सं आपति गुपति जाँगर क्यनाच्वंगु खः, गुपति इच्छा क्यनातयातःगु खः। व इच्छां ला चाहिँ नि छु क्यनातयातःगु दु धायेबलय् विदेशीतय् लागि ओहो नेपाःमित धकाः धाइपिं ला गुलि मचांनिसें बुरांनिसें कयाः दक्वं हे जात्रा धाल कि थःगु हे जात्रा। मखु ला, देशयु हे जात्रा। देशयु हे जात्रा जुल नि। थ्व छने जन्माःयु जात्रा, जन्मालय् च्वंपिनिगु जक लागि ला जात्रा मखु नि। थ्व जात्रा ला चाहिँ नि देशभरिपिन्त सुख व समृद्धि यायेगु जात्रा जुल। जस्तै पान्चरयु देशय् चाहिँ नि स्वनिगलय् चाहिँ नि खः जात्रा, सारा देवी देवतापिं चाहिँ नि छु धाःसा पिहां बिज्याइपति। मखु ला, अब थ्व घोडे जात्रा धइबलय् लिपा वःगुपति जात्रा का। मखु ला, झीथाय् ला भद्रकाली जुल, श्वेतकाली जुल, दक्व कालीपिं चाहिँ नि छु धाःसा अजिमापिं द्यःत चाहिँ नि बिज्यानाः चाहिँ नि छु धाःसा वइ असनय् द्यः ल्वाकी जुल, अजिमापिनिगु चाहिँ नि सम्बन्ध कायम याइ जुल, रिन्यू याइगु ज्या जुल। अय् दक्व दुपति, व दक्व छु धाःसा झीथाय् रहरबहर व चाहिँ नि छु धाःसा नं खः, छगू चाहिँ नि छु धाःसा भगवानं क्यना बिज्याःगुपति त झीसं चाहिँ नि अनुसरण नं याना वनाच्वना। अय्‌जूगुलिं यानाः विशेष यानाः थ्व युवा वर्गतय्‌सं चाहिँ नि छु धायेमाः, आः रहरबहरय् जक मखु दुने, रहरबहरय् जक सनीगु मखु, इच्छा व रहर जक अप्वः यायेगु मखु। आः झीसं अनुसन्धान नं याये माल दुने। अनुसन्धान नं यानाः अनुसन्धान यायेगु विषयलय् नं चाहिँ नि व नेपाल सरकारं पाठ्यपुस्तकय् चाहिँ नि तये माल। अले व पाठ्यपुस्तकय् तयाः चाहिँ नि छु धाःसा अनुसन्धान यानाः वयु चाहिँ नि प्रतिवेदन चाहिँ नि नेपालय् जक मखु, विश्वय् चाहिँ नि छु धाःसा झीसं व याये माल। जितः गन तक लगे जू, आः वया चाहिँ नि गुलि नं चाहिँ नि युवा युवतीपिसं चाहिँ नि धर्मय् चाहिँ नि संस्कृतिया लागि चाहिँ नि गु अनुसन्धान यानाच्वंगु दु, गु खोजबिन यानाच्वंगु दु, व तसकं च्वछाये बहःजूगु दु। आः जिमिगु जेनेरेसन ला सिधये धुंकल नि। आः ला युवातय् जेनेरेसन वये धुंकल। युवातय्‌सं चाहिँ नि सम्हाले यानाच्वंगु दु दुने। युवातय्‌सं गबलय् तक सम्हाले याये फइ मखु, अबलय् तक चाहिँ नि छुं जुइ मखु। आः उकिं युवातय्‌सं सम्हाले यायेगुपति अवस्था वये धुंकल। अय्‌जूगुलिं चाहिँ नि युवातय्‌त जिं छगू हे जक धाये कि आः रहरबहरय् जक मखु, अनुसन्धान, विशेष यानाः अनुसन्धान यानाः नेपाःयात म्वाकेगु, नेपालीतय्‌त म्वाकेगु लागि चाहिँ नि छु धाःसा याये माःगु छु ले धायेबलय् झीगु चाहिँ नि अनेकतायु एकतायु प्रतीक स्वरूप नेपाःयात विश्वं म्हसीकातयेतःगु, नेपाःयात विश्वं म्हसीकातयेतःगु कारण छु ले? रामबहादुर व श्यामबहादुरयात म्हसीकातयेतःगु ला मखु। तर नेपाःयु चाहिँ नि छु धाःसा धर्म व संस्कृति, नेपालीतय्‌त पहिचान, नेपालीतय् दैनिक क्रियाकलाप, नेपालीत गुलि इमानदार, गुलि चाहिँ नि अछिं खः, गुलि धर्मप्रति आस्थावान खः धकाः धकाः व दक्व स्वयाः थौं विश्वय् आः तक नं थज्याःपिं मनूत दनि ला? धयागुपति चाहिँ नि छु धाःसा विश्वयात प्रभाव ला परे जुयाच्वंगु दु, तर अय्‌नं झी म्वानाच्वनागु दु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थ्व विषयलय् नं चाहिँ नि आः देशयात व चाहिँ नि धर्म व संस्कृतियात सुनां बचय् याइ ले धाइबलय् युवातय्‌सं बचय् याइ। यदि युवातय्‌सं थुके चाहिँ नि इन्ट्रेस्ट मतल, युवा युवतीतय्‌सं थुके विशेष यानाः अनुसन्धान यायेगुलिइ ध्यान मतल, राष्ट्रं विशेष यानाः अझ विशेष यानाः अप्वः अनुसन्धान, अप्वः चाहिँ नि ध्यान तयेमाःगु सु ले धायेबलय् राष्ट्रं का। राष्ट्र धइबलय् अभिभावक खः नि। व राष्ट्रं चाहिँ नि छु धाःसा थ्वयात अलग्गै निकाय दय्‌काः, अलग्गै निकाय दय्‌काः तिनि व अनुसन्धान, अन्वेषण यानाः चाहिँ नि छु धाःसा यायेगु अलग्गै निकाय दय्‌काः चाहिँ नि गुथि संस्थान थें यायेगु चिधंगु निकाय चाहिँ नि दय्‌काः मखु। थ्व देशभरि जक जनबहादुरयागु गुथि जक मखु। नेपालय् गुलि नं धर्म संस्कृति दु, व धर्म संस्कृति गुलि नं धर्म संस्कृति ला लोप जुया वने धुंकूगु दु नि। अय् व धर्म व संस्कृति नं लोप जूगु धर्मयात नं संस्कृतियात नं म्वाकाः चाहिँ नि छु धाःसा नेपाःयात म्वाकेगुलिइ चाहिँ नि दकलय् मध्ये तःधंगु भूमिका म्हितीपिं धाइपिं आः वया युवा वर्गत खः। उकिं थ्व युवा वर्गतय्‌त विशेष यानाः जिगु आग्रह दु कि चाहिँ नि छिकपिनिगु ल्हातय् थ्व राष्ट्र लानाच्वंगु दु, छिकपिनिगु ल्हातय् धर्म लानाच्वंगु दु, छिकपिनिगु ल्हातय् संस्कृति लानाच्वंगु दु। छिकपिन्सं थुइत दक्वसित चाहिँ नि ठ्याक्क ब्यालेन्स मिले यानाः चाहिँ नि छिकपिन्सं याये फत धाःसा नेपाल न्ह्याबलें नेपाल जुयाच्वनी, नत्रसा नेपाल जुयाच्वनी। गुरुजु चाहिँ जनबहाद्यःया गुरुजु जक मखु, झीगु एकदमै लोकप्रिय कलाकार नं खः, छम्ह फुटबल प्लेयर नं खः। एकदमै झीसं म्हसीगुपति फेस हे खः धायेमाली का। अले गुरुजुयापति अकेया थःगु करियरया बारे भचा धयादिसँ। आः छगू ला चाहिँ नि जिगु क्यारियरय् चाहिँ नि दकलय् मध्ये तःधंगु ला जि जनबहाःयाम्ह गुरुजु जुल। जि जनबहाः त्वालय् चाहिँ नि जन्मे जूम्ह जुल। अले जिगु एक्स्ट्रा अर्डिनरी ज्या छु ले धायेबलय् गु जनबहाः त्वालय् चाहिँ नि छु धाःसा परोपकार धाइथें याःगुपति संस्था स्थापना याःगुपति जुल तुनि। अले मचांनिसें छगू ला जि पुरोहितया परिवारय् हुर्के जूम्ह जुल, गुरुजुया परिवारय् हुर्के जूम्ह जुल। दोस्रो चाहिँ नि थ्व केलटोलय् जनबहालय् परोपकार धकाः धयागु दक्वसित उपकार यायेगुपति चाहिँ नि छु धाःसा संस्था स्वर्गीय दयावीर सिंह कंसाकारं चाहिँ नि स्थापना यानादीगुपति। वय्‌कः नेपालय् चाहिँ नि पहिलो रक्तदाता नं खः मला। गु परोपकार संस्था धकाः धयागु उ टाइमय् यक्व यक्व हे चाहिँ नि नांजाः मला। भारतय् चाहिँ नि नेहरूं तक चाहिँ नि प्रशंसा याः, अमेरिकनतय्‌सं प्रशंसा याः, ब्रिटिशतय्‌सं नं अबलय् नं प्रशंसा याःगुपति व संस्था नेपालय् दकलय् मध्ये तःधंगु सामाजिक संस्था, उपकार याःगुपति संस्था धकाः धयागु रेड क्रस हे जन्मे मजूबलय् चाहिँ नि परोपकार संस्था जन्मे जू। अले व हे थासय् जि चाहिँ नि हुर्के जूम्ह नं व हे जुल। अले जिगु सिबें नं चाहिँ नि थकालिपिं दक्व उके ला मेम्बर हे जुल। अले मचांनिसें चाहिँ नि छु धाःसा आः ले जि ला हानं मचांबलय्‌निसें व पुजारी ला छथाय् जुल। अले व संगठन हानं व हे दाजुपिं नाप संगत जुल। अले व हे दाजुपिन्सं चाहिँ नि जितः चाहिँ नि मचाबलय्‌निसें भोलिन्टियर याये यंकेगु। अझ जिमिसं ला थ्व चाहिँ नि शिवरात्रिबलय् परोपकार संस्थां चाहिँ नि पशुपति वनाः चाहिँ नि पशुपति वःपिं धर्मावलम्बीतय्‌त चाहिँ नि उपकार यायेगु, अथे चाहिँ नि त्रिशूली, अथे चाहिँ विभिन्न नाकां वइपिन्त चाहिँ नि छु धाःसा व स्वयंसेवक याः वनीगु दु नि, नाका नाका च्वनाः दु नि। अय् किसिमं याःगुपति संस्था जूगुलिं यानाः व संस्थाय् दुने च्वंपिं मनूतय्‌गु पवित्र भावना यानाः चाहिँ नि मचांनिसें चाहिँ नि छु धाःसा व सर्कलय् जि इन्भल्भ जुल। अले वीर अस्पतालय् बिरामीतय्‌त यंकेगु, अले ब्लड डोनेसन जुइबलय् चाहिँ नि अन हे रामजी हलवाइनं चाहिँ नि छु धाःसा दुरु बी, वया पसलं दुरु थर्मस क्वबियाः चाहिँ नि घानाः अले चाहिँ नि हस्पिटलय् वनीगु, व ब्लड डोनेसन ब्यूपिन्त चाहिँ नि व चाहिँ नि दुरु त्वंकेगु, फलफुल बीगु, अय् किसिमं व मचाबलय्‌निसें व संगत याये। अले सुइत नं छेँय् आपत विपत परे जुल धाःसा व दाजुपिन्सं चाहिँ नि यंकी मला, यंकाः चाहिँ नि व अय्‌जूगुलिं मचांनिसें चाहिँ नि छगू सामाजिकय् चाहिँ नि जितः चाहिँ नि प्रभाव लात। दोस्रो जिगु धर्म व संस्कृतिया छगू प्रभाव हे लात। अनं लिपा चाहिँ नि व परोपकार संस्थायापिं हे चाहिँ नि छु धाःसा नि, थःसिबें थकालिपिं नं भतिचा चाहिँ नि आर्टिस्ट हे नं जुयाच्वन। अले व आर्टय् नं, आर्टिस्ट हे नं भतिभति सोख जुल। अले उके माथि ब्वनीगु नं भतिभति याने माल, ब्वने नं माल। ब्वनीबलय् चाहिँ नि कलेजया लाइफय् वया। कलेजया लाइफय् वइबलय् चाहिँ नि छु धाःसा कलेजय् हास्य व्यंग्य मखु ला, व नाटक अयो अयो जुइबलय् अबलय् नं म्हिता, छाय्धाःसा बेसिक आधार ला जिकित, अले अन हे जिगु त्वालय् च्वंपिन्सं चाहिँ नि व बेत दौ जुल। अय्जूगुलिं यानाः कलेजय् चाहिँ नि धर्म संस्कृत ला अलग हे जुल। अले कलेजय् चाहिँ नि नाटक क्यनेगु मला, व प्रतियोगिता यायेगु। अले कलेजया लाइफय् हानं अलग हे लाइफ का मला। अले पब्लिक युथ क्याम्पसय् जिमिसं दक्वं याना। अले व सन्दर्भय् दुने हानं चाहिँ नि छु धाःसा भाषाया सन्दर्भय् नं खँ वल। हानं भाषाया सन्दर्भय् दुने हानं जिमिथाय् केलत्वालय् नेपाल भाषाया सन्दर्भय् दुने च्वनाः खँ ल्हाये खः धकाः धाःसा प्यंगः थां, थामय् ला स्वंगः थां धकाः ला, केलत्वालय् च्वंपिं हे जक जन। सिद्धिदास चाहिँ नि केलत्वालय्, योगवीर सिंह केलत्वालय्, मला, अयोपिं जूलिं यानाः प्रेमबहादुर कंसाकार थें याःम्ह चाहिँ नि दिग्गज भाषायापिं वर्गत नं अला प्रेमबहादुर कंसाकार नाप ला सिद्धिदासपिं नाप ला संगति याये मखं। तर चाहिँ नि छु धाःसा प्रेमबहादुर कसाः थें याःम्ह भाषा निभाः, अपाय्धंम्ह भाषा सेविक, अपाय्धंम्ह टिचर, अपाय्धंम्ह पोलिटिसियन नाप चाहिँ नि छु धाःसा व जि यङ जुइ धुंकाः नं चाहिँ नि वय्कः नाप तसकं नजिकं चाहिँ नि सम्पर्क याये खन। व जिगु लागि तसकं गौरवया खँ खः। जस्तै दयावीर सिंह कंसाकारपिं नाप नं संगति याये खन। अय्जूगुलिं यानाः उ किसिमं परिवेशं यानाः भाषांसें कयाः, सांस्कृतिकंसें कयाः कलाकार क्षेत्रय् तक लात। कलाकार क्षेत्रय् चाहिँ नि छु धाःसा जि बुलुं बुलुं थाहां वया। अले वया सन्दर्भय् दुने जिगु चाहिँ नि छु धाःसा आः नं चाहिँ नि थ्व तंबैंक धाःगुपति चाहिँ नि म्हिता। तंबैंकं चाहिँ नि जितः नेवाः दुने चाहिँ नि तसकं पपुलर यानाबिल। कि चाहिँ नि एक त जि गुरुजु जुल, उके नं पपुलर हे जुल। दोस्रो चाहिँ नि छु धाःसा येँ, यल, ख्वप, गुलि नं नेवाःतय्गु बस्ती दु, अबलय् चाहिँ नि छु धाःसा जिगु टिभीया माध्यमं जि नं चाहिँ नि वल। अले व धुंकाः चाहिँ नि हानं अले मदन कृष्णपिं नाप ला न्हापा नं चाहिँ नि नाटक निटक म्हितीबलय् अयो चाहिँ नि सम्पर्क दु। तर लिपा चाहिँ नि थ्व टेलिफिल्म म्हितीगु सन्दर्भय् दुने नं मदन कृष्ण हरिवंशपिं नाप च्वनाः चाहिँ नि काठमाडौं महानगरय् उ टाइमय् चाहिँ नि मेयर पीएल सिंह चाहिँ नि काठमाडौंया थ्व चाहिँ नि तसकं फोहोर जुल, थ्व बांमलाःगु परिस्थिति जुल, थुके बांलाके माल, वायुमण्डल बांलाके माल, अयो दक्व तयाः छगू टेलिफिल्म दय्के माल धयागु सन्दर्भय् दुने महजोरीपिं नाप खँ तयाः चाहिँ नि महजोरीं चाहिँ नि स्क्रिप्ट तयार यानाः काठमाडौं महानगरपालिकाया धिबां चाहिँ नि थ्व कान्तिपुर धाःगु टेलिफिल्म म्हिता। कान्तिपुर टेलिफिल्म म्हितूबलय् चाहिँ नि जि अबलय् विकास विरोधी रोल म्हिता बिया। अले उकिं यानाः देशभरय् चाहिँ नि छु धकाः धाःसा नि, जि कलाकारतय् यक्व हे प्रभाव परे जुल मला। अले लिपा जि बलिदान धाःगु म्हिता, मला फिल्म म्हिता, अले यक्व यक्व हे चाहिँ नि टेलिफिल्म म्हिता, उ किसिमं चाहिँ नि छु धाःसा जि कलाकारया माध्यमं जि चाहिँ नि पिहां वया। तर कलाकारया माध्यमं पिहां वःसां तबि नं जिं थःगु धर्म व संस्कृतित ला जिं निरन्तरता आः बियाच्वना। तर आः नं चाहिँ नि कलाकारिता यानाबी माल, म्हिता बी माल धकाः धाइपिं पासापिं यक्व दु। मला महजोरी नाप यक्व म्हिता। तर चाहिँ नि छु धाःसा मेमेपिन्सं धाःबलय् छगू निगू सिनय् जूगुलिं यानाः मम्हिता, गुगु उमलि म्हिता बिया। अय्जूगुलिं चाहिँ नि छु धाःसा कलाकारया क्षेत्रय् नं चाहिँ नि जिं छुं प्रभाव तयु थें च्वं। मला जिगु कलाया चाहिँ नि जिं व प्रदर्शन ला याना। अन वया जिगु हे थःगु हे त्वालय् चाहिँ नि लिक्कसं लाःगुपति कमलाछि त्वाः धकाः धयागु छगू अय्गुपति त्वाः खः। गु त्वालय् चाहिँ नि छु धाःसा न्हापांनिसें चाहिँ नि फुटबल टिम धाःगु दु। अले व टिमय् आरसिटी टाइमय् जूगुलिं याना। अले जि नं हानं मचांनिसें चाहिँ नि सोसियल लात, स्पोर्ट्सय् लात। हानं आखः ब्वनीगुलिं सिबें नं अप्वः चाहिँ नि समाजसेवा व चाहिँ नि स्पोर्ट्सय् मचांनिसें लाःगु जूगुलिं याना। अले फुटबलय् नं लात। अले फुटबलय् नं चाहिँ नि आरसिटी यो अन्नपूर्णय् म्हितु, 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 म्हितु वना 1976, 77 चाहिँ नि रुसय् वना तक चाहिँ नि फुटबल म्हिता। मला अन्तर्राष्ट्रिय चाहिँ नि लेभलय् तक वना फुटबल म्हिता। मला आः थ्व नेपाःया सन्दर्भय् ला गुलि जिल्लाय् ला फुटबल म्हिता वया, अन वया चाहिँ नि व जुल, आः लिगय् च्याम्पियन चाहिँ नि नेसनल च्याम्पियन हे निकः निकः मिसि जुया। अय्जूगुलिं चाहिँ नि छु धकाः धाःसा थ्व दक्व दुने चाहिँ नि छु दु ले धकाः धायेबलय्, मुख्य जिं न्हाचः नं जोड बी धुन, झीके चाहिँ नि मन शुद्ध जुइमाः, मला भावना दयेमाः, शुद्ध जुइमाः, गनं न गनं न चाहिँ नि छु धाःसा लिङ्केज जू वइ दुनि। अय्जूगुलिं यानाः चाहिँ नि थौंकन्हय्‌पिं युवातय्‌त नं थ्व हे धाये, भावना शुद्ध तयादिसँ, मनयात आनन्द तयादिसँ, मला आनन्द कायेगु सय्‌कादिसँ। छिगु चाहिँ नि इच्छायात चाहिँ नि गनं नं गनं नं नि छिके दुने सुलाच्वंगुपति गुलि नं खँत दइच्वनी, गुलि नं चाहिँ नि छिके दुगुपति गुण छिं खनी मखु, तर मेमेपिसं खनाच्वनी। उइत खनाच्वंगु चिज मेपिसं वाःचाय्‌काः छितः चाहिँ नि पुस यात धकाः धाःसा छि पिहां वइ। अय्‌जूगुलिं चाहिँ नि स्पोर्ट्सय् जुल, मला, पोलिटिक्सया खँ ल्हायेगु खःसा ला गणेशमानजी गबलय् नेपालय् आगमन जुल, 2033 सालय् आगमन जुल। अबलय्‌निसें गणेशमानजीया चाहिँ नि छु धाःसा सेवा यायेगु नं मौका जितः दत। गणेशमानजीया दाह संस्कार जिगु हे ल्हातं यानाबिया, मंगला भाउजूया दाह संस्कार नं जिं हे याना। जिं जेल नेल नं यक्व याना, मला, जेल नेल नं यक्व नये धुन, पुलिसया मार नं यक्व नये धुन। थ्व दक्व हे चाहिँ नि सन्दर्भय् छु दु ले धायेबलय् जि धर्म व संस्कृतिइ चाहिँ नि छु धाःसा मन एकदम हे चाहिँ नि स्वच्छ व भावना दु जूगुलिं यानाः आः नं चाहिँ नि जितः चाहिँ नि कयौं जि नाप राजनीति याःपिं मनूत कयौं देशय्‌म्ह चाहिँ नि कार्यवाहक प्रधानमन्त्री निकः निकः जुइगल, मन्त्री जूपिं नं गुलि दु गुलि दु। मला, माननीय जूपिं गुलि दु गुलि दु, तर जितः छुं नं पस्ताव मदु दुनि। छाय् पस्ताव मदु धकाः धायेबलय् जि चाहिँ नि छु धाःसा थःगु हे लाइनय् थःगु हे व धर्म व संस्कृतिइ जि म्वाकेमाः, व धर्म व संस्कृतिइ म्वात धाःसा नेपाः म्वाइ, व नेपाःयात म्वाकेगु लागि जि लगय् जुयाच्वनागु खः। जितः चाहिँ नि मेगु माःगुपति दु। मेगु ला जितः ला भगवानं बियातयातःगु दुनि। उलिमछि गुण बियातयातःगु मला। कलाकारिता बिया, छिकपिन्सं जितः म्हसीकादिल, कलाकारया नातां म्हसीकादिल। आः गुम्हेस्यां जितः चाहिँ नि कलाकारिता नामं म्हसीकी, गुम्हेस्यां चाहिँ नि नेपाल विद्यार्थी संघया थ्व नेता खः धकाः म्हसीकी। आः चाहिँ नि जिगु आःयागु हे खँ ल्हाये खःसा नेपाली कांग्रेस काठमाडौं महानगर समितिया सभापति खः मला। जिं न्हाचः नं धया नं, जिगु नाप राजनीति याःपिं, विद्यार्थी कालंनिसें राजनीति याःपिं चाहिँ नि गन थ्यनीगल, गन थ्यनीगल। देशय्‌म्ह कार्यकारी प्रधानमन्त्री निकः स्वकः जुइगल, मन्त्री जुइ धुंकूपिं ला गुलि दु, गुलि दु का। तर अय्‌सां तबि जितः पश्चाताप मदु, जितः चाहिँ नि छुं नं लगाव मदु। जिगु थः अडान दु, जिगु थः लक्ष्य दु, जिगु चाहिँ नि भावना दु, जिगु व भावनायात चाहिँ नि जितः सुनानं पनाः नं पने फइ मखु। तर जि पी फु, जि सत्यताय् च्वनाच्वनागु दु, जितः चाहिँ नि जिं यायेमाःपति ज्या निरन्तरता यानाच्वने। छगू हे जक जिं धाये कि चाहिँ नि छु धाःसा झीगु धर्म व संस्कृतिलय् चाहिँ नि छु धाःसा जिं सनाच्वनागु दु। छिकपिन्सं चाहिँ फेस अफ the valley चाहिँ नि गुपति ज्वनाच्वनागु खः। जि उ टाइमय् मचाबलय्‌निसें ज्वना वयाच्वनागु खँ जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ नि छिकपिन्त नं चाहिँ नि छु धाःसा मदिक्क थ्व कार्यक्रमयात न्ह्याकाः चाहिँ नि छु धाःसा राष्ट्रयात सेवा यायेगुपति ज्या निरन्तरता यानादिसँ, थ्व हे धाये। नीलकाजी शाक्य गुरुजी, छि थें ज्याःम्ह एकदमै ठुलो पर्सनालिटी, छि थें ज्याःम्ह एकदमै लोकप्रिय मनू झीगु थ्व फेसेस अफ the भ्यालीके झायादिल, छिगु अनुभव, छिगु ज्ञान यक्व जिमित सेयर यानादिल, जिमि चाहिँ उकिया लागि एकदम एकदम आभारी जु। अले चाहिँ गुरुजुया कथं चाहिँ झीपिं थज्याःपिं युवात धायेमाली, युवातय्‌त चाहिँ छगू छुं चिरु मेसेज दु धाःसा छगू लास्ट मेसेज तयाः थौंयात चाहिँ झीगु कार्यक्रम थन हे क्वचाय्‌के। जिगु पाखें मेसेज जक धकाः धयाबलय् जिं नं न्हाचः नं धया नं, छिकपिनिगु चाहिँ नि थ्व फेस अफ the भ्यालीया चाहिँ नि गु व स्वयेबलय् जक चाहिँ नि मनूतय्‌सं व धाइ। तर तसकं थाकुगुपति ज्या ज्वनाच्वनादीगु दु दुनि। थ्व चाहिँ नि ख्याः याःगु चिज मखु दुनि। थुइत चाहिँ नि निरन्तरता बियु, थुइत चाहिँ नि अथे याना वनीगु धकाः धयागु, थुइत भतिचा ब्रड किसिमं चाहिँ नि वनीगु किसिमं नं दय्‌के माल। हानं खँ वइ चाहिँ नि छु जुइ ले धकाः धायेबलय् थुइत चाहिँ नि दक्वयु चाहिँ नि म्यानेजमेन्ट यात आर्थिकयु नं खँ वइ। उकिं व आर्थिकयात नं गु किसिमं चाहिँ नि छु धाःसा मेन्टेनेन्स याना वनीगु खः, व नं याये माल। तःधं आजु ज्वनीबलय् तःधं हे ज्या चाहिँ नि बोझ वइ दुनि। व बोझ वल धकाः चाहिँ नि छु धाःसा छिकपिं थें याःपिं नकतिनि नकतिनिपिं चाहिँ नि युवा वर्गत मखु ला, गु छगू जोस व जाँगर ज्वना वःपिं वर्गतय्‌सं निराश जुयादी मते। आः जिगु हे उमेर जुल धकाः धाःसा नि, आः थौं तक नं जि निराश मजुया नि। निराश जुइ धइगु ठीक मखु दुनि। निराश धइगु जुइ मज्यू। निराश जुल कि जीवन शून्य जुयावनी दुनि। निराश मखु, न्ह्याबलें चाहिँ नि न्ह्याःवनेमाः, न्ह्याबलें बांलाःगु ज्या यायेमाः, थुसिबय् नं अप्वः ज्या याये फयेमाः धकाः धयागु चाहिँ नि झीसं मनय् तया वनेमाः। अय्‌जूगुलिं चाहिँ नि जिगु जीवनय् छु जुल, गय् जुल, गुकथं जुल, व वने न्हूपति खँ का। व सिधल का। आः व सिधल धुंकाः न्हू परिवेशय् वल, न्हू ढंगं वल। आः न्हू ढंगं नं वनेगु चाहिँ नि छु धाःसा वातावरण दय्‌के माल। छिकपिं थें याःपिं युवा वर्गतय्‌सं चाहिँ नि छु धाःसा थुइकाः दकलय् मते थुइके माःगु छु ले धायेबलय् झीगु राष्ट्र खः। थ्व राष्ट्रयात चाहिँ नि बल्लाकेगु लागि सुनां बल्लाकी धकाः धायेबलय् झीगु राष्ट्रया व मेपिनिगु विश्वया राष्ट्र नाप चाहिँ नि कल्पना यायेबलय् मिले मजू दु नि। झीगु राष्ट्रया चाहिँ नि पहिचान अलग हे खः, मेपिनिगु राष्ट्रया पहिचान अलग हे खः। अय्‌जूगुलिं झीगु राष्ट्रया पहिचान धकाः धयागु छिकपिन्सं ज्वनादीगु पति गु आजु खः, मला, व धर्म व संस्कृतियात संरक्षण व संवर्धन यायेगु पति ज्या मदिक्क न्ह्याकादी धकाः धयागु भलसा कासें थौंयात थन हे बिदा काये। सुभाय्।